वंदे मातरम। समस्त दिव्यभूषी भाई भाई मान को ये दिव्य कार्यक्रम स्वागत करुच्ची। बर्तमान आम द्वितीय अधिवेशन पदार्पण करे। तो द्वितीय अधिवेशन आरंभ करने पूर्व आम प्रथम माँ का म्यूजिक सहित गोटे मिनिट नीरव रहा कार्यक्रम आरंभ कर साइलेंस। ओवर। करुणामयी मागो दिया करुणा झरू ममतार झरणा। करुणामयी मागो दिया करुणा झरू ममतार झरणा। ए जीवने आम भरी दिया मागो। ए जीवने आम भरी दिया मागो। से नेह शांति सुषमा झरू ममतार झरणा। करुणामयी मागो दिया करुणा झरू ममतार झरणा। तुही तो गढ़ीछु माँ गिरी कानन आकाश रे सजाइछु तारा तपन। भुवने भुवने भरी दिया मागो। भुवने भुवने भरी दिया मागो। तुमरी दिव्य चेतना झरू ममतार झरणा। करुणामयी मागो दिया करुणा झरू ममतार झरणा। तुही महालक्ष्मी माँ तू महाकाली तू ही महासरस्वती तू महेश्वरी। आद्यादितीया महाशक्ति मागो। आद्यादितीया महाशक्ति मागो। असीम तोर
করুণাময়ী মাগো দিয় করুণা ঝরু মমতার ঝরণা আজি এ শুভ বেলারে ঢালে প্রণতি তুম নাম গাই যাও জীবন বিতি জনমে জনমে তো কর্ম করি মা জনমে জনমে তো কর্ম করি মা গাইবি তোর বন্দনা ঝরু মমতার চরণা করুণাময়ী মাগো দিয় করুণা ঝরু মমতার ঝরণা। দিলু সাবিত্রীটা হারা Savitri, Book 3, the Book of the Divine Mother. Abandoned, it lay alone, imperishable, impossible with excess of passionate will. His living sacrificed and offered heart, absorbed in adoration mystical, torn to its far-off fount of light and love, in the luminous stillness of its nude appeal. It looked up to the heights it could not see. It yearned from the longing depths it could not leave. In the center of its vast and fateful trance, halfway between his free and fallen self, interceding twixt God's day and mortal life, accepting worship as its single law, accepting peace as the sole cause of things, refusing the asterisk joy which none can share, refusing the calm that lives for calm alone, to her return for whom it will to be. In the passion of its solitary dream, it lay like a closed, soundless oratory, where sleeps a consecrated argent floor, lit by a single and untrembling ray, and in invisible presence kneels in prayer. On some deep breast of liberating peace, all else was satisfied with quietude. This only knew there was a truth beyond. All other parts were dumb in centered deep, consenting to the slow, deliberate power which tolerates the world's error and its group, consenting to the cosmic long delay, timelessly waiting through the patient years. Her coming they had asked for earth and men. This was the fiery point that called her now. Extinction could not quench that lonely fire. It seemed filled the blank of mind and will, thought dead, its changeless force abhorred and pure, armed with the intuition of a bliss to which some moved tranquility was the key. It preserved through life's huge emptiness amid the blank denials of the world. It sent its voiceless prayer to the unknown. It listened from the footsteps of its hope, returning through the void
immensities. It waited for the fate of the world that comes through the steel self from the supreme, that comes through the steel self from the supreme. ବର୍ତ୍ତମାନ ଆମେ ଆଲୋଚନା ପ୍ରସଙ୍ଗ ଆସିବା। ଆମ ଗଣରେ କୀର୍ତ୍ତନ ଭାଇ ଅଛନ୍ତି, ଆମେ କୀର୍ତ୍ତନ ଭାଇଙ୍କ ପାଖରୁ ଶୁଣିବା ପରବର୍ତ୍ତୀ ଆଲୋଚନା କିଛି ସାବିତ୍ରୀ ପ୍ରସଙ୍ଗରେ। ଆମେ ଶ୍ରୀ ଅରବିନ୍ଦଙ୍କର ଯୋଗ୍ୟ କିପରି ହେଇପାରିବା, ପ୍ରସଙ୍ଗଟି ଏହାର ରଖାଯାଇଛି। ଆମେ ଶ୍ରୀ ଅରବିନ୍ଦଙ୍କର ଯୋଗ୍ୟ କିପରି ହେଇପାରିବା। ସର୍ବପ୍ରଥମେ ଦିବ୍ୟ ଜନନୀ ଶ୍ରୀମା ଏବଂ ପରମ ପ୍ରଭୁ ଶ୍ରୀ ଅରବିନ୍ଦଙ୍କ ପାଦ ପଦ୍ମରେ ମୋର ମନକୁ ପ୍ରତି ପ୍ରଣତି ଜଣାଇବା ଶୁଣିଛନ୍ତି। ଆଜିର ଏହି ପାଠ୍ୟଚକ୍ରରେ ଉପସ୍ଥିତ ଥିବା ସଞ୍ଚାଳକ ମହୋଦୟ ଅଜୟ ଭାଇ, ଗୌରୀଶଙ୍କର ଭାଇ ଆଉ ଅନ୍ୟମାନେ ଯେଉଁମାନେ ଉପସ୍ଥିତ ଅଛନ୍ତି ସମସ୍ତଙ୍କୁ ମୋର ଭକ୍ତିଯୁକ୍ତ ପ୍ରଣତି ଏବଂ କୃତଜ୍ଞତା ଜଣାଇବା ସଙ୍ଗେ ସଙ୍ଗେ ଆମେ ଶ୍ରୀ ଅରବିନ୍ଦଙ୍କର ଯୋଗ୍ୟ କିପରି ହୋଇଥିବା ଏ ପ୍ରସଙ୍ଗରେ ମା କ'ଣ କହିଛନ୍ତି। ମା ଗୋଟେ ବାଣୀରେ କହୁଛନ୍ତି, ଦ ଡିଭାଇନ୍ ଇଜ୍ ଦ ସୁପ୍ରିମ୍ ପିସ୍। ମାନେ କେତେ ସରଳ କଥାଟିଏ, କେତେ ଗଭୀର ଅର୍ଥ। ମା କହୁଛନ୍ତି ଦ ଡିଭାଇନ୍ ଇଜ୍ ଦ ସୁପ୍ରିମ୍ ପିସ୍। ଭଗବାନ ହେଉଛନ୍ତି ଚରମ ଶାନ୍ତି। ଆଉ ଶାନ୍ତି ଖୋଜିଲେ କେଉଁଠି ମିଳିବନି। ପୁଣି କହୁଛନ୍ତି ତାପର ଲାଇନ୍ରେ, ବି ୱିଥ୍ ଦ ଡିଭାଇନ୍ ଆଣ୍ଡ ୟୁ ୱିଲ୍ ବି ଇନ୍ ପିସ୍। ଭଗବାନଙ୍କ ସହିତ ରୁହ, ତମେ ଶାନ୍ତି ପାଇବ। ଏଇଟା ଭେରି ଇଜି କଥା ନାହିଁ କି? ଆଉ ଆମେ ଅଶାନ୍ତିରେ ଅଛନ୍ତି ନା ଶାନ୍ତିରେ ଅଛନ୍ତି? ଅଶାନ୍ତିରେ ନିଶ୍ଚିତ କହିବେ। କାହିଁକି ନା ଶାନ୍ତି ଆମେ ଖୋଜୁଛନ୍ତି ଭଗବାନଙ୍କୁ ଛାଡ଼ି। ମା କ'ଣ କହିଲେ? ବି ୱିଥ୍ ଦ ଡିଭାଇନ୍। ଭଗବାନଙ୍କ ସହିତ ରୁହ, ତୁମେ ଶାନ୍ତି ପାଇବ। ଆମେ ଓଲଟାଟା କରୁଛନ୍ତି, କେମିତି ଶାନ୍ତି ପାଇବା କରୁଛନ୍ତି? ଏଇଠି ହେଉଛି ଆମର ଅମାନବୀୟ ଗୁଣଧର୍ମ। ଆମ ଚେତନାରେ, ଆମ କର୍ମରେ ଆମେ ଠିକ୍ ଅଛି ବୋଲି କହୁଛୁ, କିନ୍ତୁ ଭଗବାନଙ୍କ ଠାରୁ ଦୂରେଇ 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 ଯାଉଛୁ। ଆଉ ଗୋଟେ ବାଣୀରେ ମା କହିଲେ, ତିନିଟା ବାଣୀ ମୁଁ କହୁଛି, ତାପରେ ଆରମ୍ଭ କରିବା ଯାଉଛି। ଆମେ ଭଗବାନ ଶ୍ରୀଚନ୍ଦ୍ରଙ୍କ ଯୋଗ୍ୟ କେମିତି ହେବା, ମାନେ ଭଗବାନଙ୍କ ପଲ୍ଲାରେ ଆମେ ନିଶ୍ଚୟ ରହିବା। ଦ୍ୱିତୀୟ କଥାଟି କହୁଛନ୍ତି, ଡୁ ନଟ୍ ଟ୍ରାଏ ଟୁ ପ୍ଲିଜ୍ ୟୁର ସେଲ୍ଫ। ନିଜର ତୃପ୍ତି ସନ୍ତୋଷ ପାଇଁ କିଛି କର ନାହିଁ। ଡୁ ନଟ୍ ଆଇଦର ଟ୍ରାଏ ଟୁ ପ୍ଲିଜ୍ ଦ ଅଦର୍ସ। ଅନ୍ୟମାନଙ୍କର ତୃପ୍ତି ଓ ସନ୍ତୋଷ ପାଇଁ ମଧ୍ୟ କିଛି କର ନାହିଁ। ଟ୍ରାଏ ଓନ୍ଲି ଟୁ ପ୍ଲିଜ୍ ଦି ଲର୍ଡ। କେବଳ ଭଗବାନଙ୍କର ତୃପ୍ତି ଓ ସନ୍ତୋଷ ପାଇଁ କିଛି କର। କାରଣ ବିକଜ ଏଠି ସବୁ ବାକ୍ୟ ମଝିରେ ସବୁ ଅକ୍ଷର ଗୁଡ଼ିକ ଆରମ୍ଭ ଶବ୍ଦ ଗୁଡ଼ାକର ବଡ଼ ଅକ୍ଷର ହେଇଛି। ବିକଜ ବିଟା କ୍ୟାପିଟାଲ ଅକ୍ଷର, ହିଟା କ୍ୟାପିଟାଲ ଏଚ୍, ବିକଜ ହି ଏଲୋନଟା କ୍ୟାପିଟାଲ ଏ, ଟ୍ରୁଥ୍ ଟିଟା ବି କ୍ୟାପିଟାଲ ଟି। ବିକଜ ହି ଏଲୋନ୍ ଇଜ୍ ଦି ଟ୍ରୁଥ୍। କାରଣ ସେ ହିଁ ହେଉଛନ୍ତି ଚିରନ୍ତନ ସତ୍ୟ। ଆଉ କେମିତି ମା ଆମକୁ ବୁଝିଥାନ୍ତି? ଭଗବାନଙ୍କୁ ଯୋଗ୍ୟ ହେବାକୁ ଗଲେ ଆମକୁ ସେଇ ଭଗବାନଙ୍କ ସହିତ ସବୁବେଳେ ଲାଗି ରହିବାକୁ ପଡ଼ିବ। ତାଙ୍କର କହିବା କଥାକୁ ଶୁଣିବାକୁ ପଡ଼ିବ। ସିଏ କ'ଣ ଆମକୁ କର୍ମ କରିବା ପାଇଁ ବତେଇଛନ୍ତି ସେଇ କର୍ମକୁ କରିବା ଏବଂ ଭାବିବା ଭଗବାନ ମୁଁ ଏକା ନାହିଁ, ମୋ ସହିତ ଭଗବାନ ବି ଅଛନ୍ତି। କହିଲା ଏ କଥାରେ କ'ଣ ଅଛି? ରାମଚରିତ ମାନସରେ ଗୋଟେ ବଢ଼ିଆ କଥା ଅଛି। କହିଲେ ଧନ୍ୟ ଘଡ଼ି ଶୋଇ ଜଗ ସତସଙ୍ଗା, ଧନ୍ୟ ଜନ୍ମ ଦ୍ୱିଜ ଭଗତୀୟ ଭଙ୍ଗା। କହିଲେ ଧନ୍ୟ ଘଡ଼ି ଶୋଇ ଜଗ ସତସଙ୍ଗା। ଦିନ ରାତି ମିଶିକି 24 ଘଣ୍ଟା। 24 ଘଣ୍ଟାରେ ଆମେ ଶୋଇଲେ କିଛି ସମୟ, ରାତି ଯାଏଁ ଶୋଉନାହାନ୍ତି। ଏଇ ଦିନରେ ସବୁ ଏଇ ଖରାପରେ ଶୋଇଲେନି, ଶୋଇଲେ। ଏମିତି ଶୋଇବାଟାକୁ ଆମେ ବଢ଼େଇ କହୁଛନ୍ତି ଭାରି ଆନନ୍ଦରେ ଅଛୁ, ଭାରି ଖୁସିରେ ଅଛୁ। ମା କହୁଛନ୍ତି 24 ଘଣ୍ଟା, ଦିନ ରାତି ମିଶିକି 24 ଘଣ୍ଟା। ତା ଭିତରେ ଭଗବାନଙ୍କ ସହିତ ତମେ କେତେ ସମୟ ରଖୁଛ? ଭଗବାନଙ୍କ ପାଇଁ ବା ଭଗବାନଙ୍କ କାର୍ଯ୍ୟ କରିବା ପାଇଁ ବା ଭଗବାନଙ୍କ ସହିତ କଥୋପକଥନ କରିବା ପାଇଁ, ଭଗବାନଙ୍କ ସଙ୍ଗ ଲାଭ କରିବା ପାଇଁ କେତେ ସମୟ ରଖୁଛ? ନଥିଙ୍ଗ। ଉଦାର ପିଣ୍ଡକୁ ଏ କଥା ମା ପଚାରିଥିଲି। କହିଲେ ମା ମୁଁ କିଛି ବୁଝିପାରୁନି, ଭଗବାନ ସହିତ ସମୟ ରଖିବି କ'ଣ? ଏବଂ ମା ହେଇଠୁ କହିଲେ ତୁ ତ ତୋ କଥା ଚିନ୍ତା କଲୁ, ସେଠି ମୁଁ ଅଛି କି? ତୁ ତ ତୋ ଖାଇବା କଥା ଚିନ୍ତା କଲୁ, ତୁ ତ ତୋ ଦାନ୍ତ ଘଷା ସକାଳୁ ଉଠିଲା ବେଳେ ବ୍ରସ୍ କରିବାଠୁ
तते काम इमिति जंजाल रे पका है जे 24 घंटा तू निज पाई समय देलु राति निद है शोल मो कथा बुझलु के मो सहित आलाप आलोचना कलु के से बुझेले माँ कहले तते समय मिल ना शोवा को जीवा पूर्व 15 मिनिट सब रेडी काम सरीगला बेड पड़गला बेड झाड़ी देलु से तू मो कथा टे भाव अर्थात मते खाली चाहा मो आखि सहित आखि मिला है कि जदि किसी समय अच्छी ताने माँ बैठी हो श्रीमंत जहाँ कहते योग्य हाँपाई माँ कहले ऑलवेज रीड श्री अरविंद ही इज as vast as the universe and his teaching is infinite श्री अरविंद को पढ़ खाली पढ़ माँ कहते कहीं ना से विश्व ठू विशालतर हिज टीचिंग इज इनफाइनाइट तांकर शिक्षा हूँ अनंत परिव्याप्त माँ पुणी कहले आश्रम साधक मान कहले पिला माने समस्ते तो मोर संतान तेणु तमें देखिया कहल पिला माने दीटा पैरेलल लाइन कोठी परस्पर को भेटिबे दीटा पैरेलल लाइन मान दीटा समांतर सरल रेखा परस्पर को भेटिबे कि आम साइंस कहूँ पाठ कहूँ कि एमाने भेटी पारिबे नाही माँ काली भेटिबे कोठी भेटिबे ना दे विल मीट एट इनफाइनाइट आमे जोठी आम आखि पाउ नहीं अनंत परिव्याप्त दूरतार से निश्चित एकाठी हेबे सेइतपाई सावित्री गोटे लाइन अछि देयर आर टू हु आर वन पेज 61 रे कथा कहूची देयर आर टू हु आर वन प्ले इन मेनी वर्ड्स से माने दुई जन एक अभिन्न से अलग नुहति चेतनागत भाव से का माँ से विदाउट हिम आई एक्जिस्ट नॉट एंड विदाउट मी ही इज अनमेनिफेस्ट जदि माँ आसी था श्री अरविंद जे भगवान एक कहीं जान न था कहीं प्रकृति तेणु देयर आर टू ही इज द मेकर 61 पेज ही इज द मेकर द वर्ल्ड ही मेड ही इज द विजन एंड ही इज द सीयर he himself the dreamer and the dream he himself the knower and the known he himself the worker and the worker there are two tapor line there are two who are one play in many others se कहउछंती सेमाने दुई जन एक अभिन्न जे बहु जगत लीला कथा आमे महाभारत पढ़ुछंती कोन ए जगत रे हेउ बा अदृश्य जगत समूह रे हेउ शत्रु शक्ति जेते शक्तिशाली होना काहेकि तुमको स्पर्श करि पारिबो नाही कोनोसी विभीषिका तुम एगो पड़ी होचन तो भलो किंती कार्यकारी करिवे त माजा को जो कथि कहचंती शिरंद को चेतना को आमे रिसीव करिया पाई आमे ट्रायल करियो ना नहीं आमे जानती रिलीक्स सेंटर को आपण मन सब जानती एक कथा हम कटक रे कोए भी आज भी कोची रिलीक्स विषय को आइछ बड़ बड़ साधक मान सब कोन बोली आमे रिलीक्स जानती आमे हमर तो सोई नेचर अछि निश्चित आमे हेटी मुंड नगै कि घंटा घंटा धरि कानिबो मो मां को आज नै उठे कि नै जी ये सत्य कथा आज्ञा किंतु एटा भूल काहे कि भूल ना रिलीक्सी ता पूर्व मां को जतो कथा लागला मां कहले जने साधु सन्यासी की समाधिस्थ करा जाय काहे समाधिस्थ करा जाय ना जने अलौकिक शक्ति रो अलौकिक ज्ञान रो प्रतिभा व्यक्ति को आमे जदी समाधिस्थ करू आमे जेते बेले नाही जो 5 वर्ष 10 वर्ष परे से समाधि की जेतो टच करू 5-10 मिनिट पाई टच कले सेही चेतनाटा आम भितर किछि ट्रांसमिट हुए किछि आम भितर को आसे बुझबे ना कथाटा तेणु महासंत को समाधिस्थ करा हिछि आमर आमे तो निम्न चेतनार लोक आपण एगिना करेंट जो चालुची तार लाभ आपण पाउछथि आलो जळुची कथा आमे कहउछथि ट्रांसमिशन होउछि दुनिया कथा होउछि जोटी तार कवर खोला थिबो इन्सुलेटिंग नथिबो सेठी आपण हाथ माने कोन हो अवस्था कोन हो जीवन चल जीवन नाही जदि सामान्य बोली मा कहिथिन जदि सामान्य इलेक्ट्रिसिटी रे एते बड़ पावर जीवन नै जाउछि तारे श्रीअंदक शरीर को जो अतिमान सचेतनार जो विपुल शक्ति राशि अवतरण करथिला तमे एटी घंटा घंटा मुंड रखि तम मस्तिष्क रहिबो तम गोलमाल हेइबो नै तम पागल हेइबो नै कोन हां कि ना जेति कि आमे रिसीव करि परिबा हमर कैपेसिटी अनुसार जेति मा कहिजथि टच करो तमरो एंटीना जेति कि रिसीव करिवो सेतिटा को ट्रांसमिट करिवो तम बिदु सेति दियो तमे घंटा घंटा धरि बसिने कोन हो प्रकृति तम शरीर को चेतना हेइजो श्रीअंदकर योग्य हवा को हेले अन्न बरत आंकु तांकु क्रिया करिवो पड़िवो
माँ से कहले तीन टा कथा कहते नवजात माँ कहते कौन सकाल प्रातुर आम उठा जदि 1-2 लागू थाए 1-2 जीवा हाँ कि ना पुणी आसिक माँ को फोटो पाखे बसवा बसला माँ सहित आम भावर विनिमय हम ये कहले हाफ एन आवर विथ दि डिवाइन भगवान सहित आमको दिन को अध घंटाए समय खर्च करने को केतवे से समय नवजात पचारे माँ केतवे ना शोवा जावा पूर्व 15 मिनट भोर उठला बेले 15 मिनट ये गला आउ 23.5 घंटा तो खर्च कर किंतु मानस जो द्वारा कहुई कहले धन्य घड़ी शोई जब सतसंगा से समयटा हूँ धन्य जो समय आप सत्संग बस बाहर लोक न आसले ना आप घर जो 10 जन अच्छे बसपारे ना ताई भी बसपारे माँ श्रीरंद कहते माँ कहते कहले मुझी मुझे मो सहित श्रीरंद अच्छा चेतना आम गोटे आ तू हेल्ला 2 जन थे आ खोजा कौन दरकार कि आम कहवा 200-500 लोक ये हूँ आम मानवीय चेतना भगवान से खोजती से कहला प्रथम प्रेयर माँ कहले टेल मी ओ लॉर्ड भगवान को न डाकिने भगवान कहीं आसवे टेल मी ओ लॉर्ड व्हाट आई कैन डू फॉर यू टुडे प्लीज यू यूज मी हे परम प्रभु तुम्हें मते कह आज दिन में मु तुम कौन करें प्रश्नवाचक मु आपणकर कौन आज करें कि सेवा मुझे दयाकोरी तुम्हें मते व्यवहार कर ना कि गाड़ी मन कौन गाड़ी जुआड़े चलो ना ड्राइवर जुआड़े चाहिए सीआड़ जीव ना गाड़ी मन कौन सी तार पेट पर से जीव तेणु भगवान हेले निजे ड्राइवर आम शरीरटा है गाड़ी सदृश आमको सी जमी व्यवहार करवा आम से व्यवहार लगे आम भितर गोटे यही संकल्प हवा दरकार जे भगवान मत आज रात को पुणी माँ गोटे बांडे कहते हाउ ब्यूटीफुल इज द डे when one offers his devotion to Sri Aurobindo प्रथम वाक्य कहते से दिनटी केड़े महान आ केड़े सौंदर्यपूर्ण जड़े जो तार प्रथम नमस्कार परम प्रभु श्री अरविंद को दिए हाँ कि ना माँ कहले नवजात को सेठी कहले मु उठिकी पूर्व आड़ को झरका खोल दे चाहे कहीं श्री अरविंद को माँ रोकवा रूम पूर्व को दिला आश्रम कहले मु जप कर द्वितीय प्रियाटी ओम नमो भगवते ओम नमो भगवते ओम नमो भगवते माँ को पचरा कहला नवजात महोदय पचारे सी तो भाइस प्रेसिडेंट थे श्रीरंद सोसाइटी माँ थे प्रेसिडेंट कहले माँ ओम नमो भगवतर प्रकृत अर्थ कौन आपण भावना अर्थ कौन हो पारे माँ कहले ओम अर्थ है हे परम प्रभु मु तुमको आवाहन करुच्छी माने मु तुमको डाकुच्छी तुम आस मो दुख बुझ मु कौन करी मत बाट बतई दियो मो अज्ञान शिशु ओम नमो भगवते ओम अर्थ है भगवान को आवाहन कर नमर अर्थ है नमस्कार करुच्छी प्रणिपात अच्छा आम केमती नमस्कार करती भगवान केमती करतु ठाकुर तोर माँ हाथ रखी केमती मान अति बेसी आठवाड़ी ये भूल बाट भूल भगवान कहीं आसवे आमे प्रणिपात सबू नमस्कार जी जाक न अजय भाई मोटो सान मुझे नमस्कार कौन अजय भाई की नमस्कार होती अरे ताक भर आत्मा परमात्मा को नमस्कार कर सबू नमस्कार केशव को पाक जाऊँगी भगवान पाक जाऊँगी नमस्कार केमी कर ना शास्त्र माँ प्रथम प्रेयर करके देखा सिंधु को जो प्रथम देखिले सिंधु को पाद पद्म हाथ जोटी रखिकी माँ साष्टांग प्रणिपात कले गोटे घंटा श्रीरंद उत्तर ना कि माँ उत्तर ना गोटे घंटा 3टा 3:30 समय प्रथम श्रीरंद को दर्शन करते माँ आम कौन भगवान को गुरु गुरु को तथापि मना कर केवल भगवान को साष्टांग प्रणिपात कर दरकार है बाप माँ गुरु सदृश परम पिता परम माता से नमस्कार आम तो भगवान को माड़ माइला भाई सार नमस्कार आर यदि हुशियार न थे गाल चापड़ा बासी जाए सत कथा मोर गोटे छात्र अच्छी मुझे जो पाठ पढ़ुनी हाईस्कल से बैंक में आप बैंक अफसर अच्छी बड़ मैनेजर कौन एच डी कि बैंक जोटा HDFC सी आप हाईस्कल पढ़ुला पर्यंत एत अमानुष केवल तार आसे आम आशीर्वाद ही फल दे पाठ जमा हुए सी फेल पिला मेट्रिक तथा पास करगला +2 रे सेकेंड क्लास पाइला तापर ऑनर्स फनर्स पढ़ाई तो उत्तर उन्नति होगा सी किंतु गुरु को जेकोसी सारे जातु जो मोटरसाइकेल ना साइकेल सी दौड़ी आसो जो थी पाखे सी गोड़टा को छुईब जहाँ भी हो
ଏ ବେଳେବେଳେ ଲୋକ ଆପଣ ମାନେ ଯଦି ନଥିବେ ସଚେତନ ସେ ହାତ ମାରିବେ ଆଉ ଅଟିଯିବ ପେଟ୍ରୋଲ ବାହାରି ଚାଲିବେ ଆପଣ ପଡ଼ିବେ କିନ୍ତୁ ସିଏ ନମସ୍କାର ହବ ଶାସ୍ତ୍ର ପ୍ରଣିପାତ ଇଏ ଭକ୍ତି ଅଛି ସେଇଥିପାଇଁ ନମ ମାନେ ନମସ୍କାର କରିବ ପୁରା ଶାସ୍ତ୍ର ପ୍ରଣିପାତ କରିବ। ଓಂ ନମୋ ଭଗବତେ ଭଗବତର ଅର୍ଥ ହେ ପରମ ପ୍ରଭୁ ମୋ ଶରୀରଟା ଅଜ୍ଞାନରେ ପରିପୂର୍ଣ୍ଣ ଅଦିବ୍ୟ ଗୁଣ ଗୁଡ଼ାକ ମୋ ଭିତରେ ଭରପୁର ହେଇକି ରହିଛି ମୁଁ ସଚେତନ ହବାର ଗୁଡ଼ା ଜାଣିପାରୁଛି ଏ ଅଜ୍ଞାନ ଗୁଣ ଗୁଡ଼ିକ ତୁ ନେ ତୋ ଦିବ୍ୟ ଗୁଣ ମତେ ଦେ ଆମେ ଭୟକୁ ନ କରି ସେ କାହିଁ ଶୁଣିବେ ଆମ ତମ କୁନି ପିଲା ଯିଏ ଅଛି ତମେ ଯଦି ମା ତା ନାଁ ଧରି ନ ଡାକିବ ଆମର ଟିକେ ଆସିଲୁ ସିଏ ଆସିବ କି ଶୁଣିବ କି ସେ ତାରା ଖେଳୁଛି ଖେଳନା ଦେଇଛି ଖେଳୁଛି ନା ନାହିଁ ନା କ'ଣ ତେଣୁ ଯଦି ଆମ ନିଜ ଜନ୍ମିତ ପିଲା ବା ଆମ ଶିଶୁ ଯଦି ଆମ କଥା ଶୁଣୁନାହିଁ ଘରେ କାହିଁ ଶୁଣିବେ ମା ସେଇଥିପାଇଁ ପ୍ରଥମ ପ୍ରେୟାରରେ ମା କହିଲେ ଟେଲ୍ ମି ୟୋର ଲର୍ଡ ହ୍ୱାଟ୍ ଆଇ କ୍ୟାନ୍ ଡୁ ଫର୍ ୟୁ ଟୁଡେ ହେ ପରମ ପ୍ରଭୁ ତୁମେ ମୋତେ କୁହ ଆଜି ଦିନରେ ମୁଁ ତୁମ ପାଇଁ କ'ଣ କରିପାରେ ପ୍ରଶ୍ନବାଚକ ଦୟାକରି ତୁମେ ମୋତେ ବ୍ୟବହାର କର ମୋତେ ତୁମେ ବ୍ୟବହାର କର ତମ ଇଚ୍ଛା ଯାହା ଦ୍ୱିତୀୟ ପ୍ରେୟାର ଗଲା ଯୋଉଟା କହିଲି ଓಂ ନମୋ ଭଗବତେ ଥାର୍ଡ ପ୍ରେୟାର କହିଲେ କିଛି ମାଗିବା ଦରକାର ନାହିଁ ଭଗବାନ ଆମର କ'ଣ ନିଡ୍ ଦରକାର ମା ଜାଣିନି ଛୁଆର କ'ଣ ଦରକାର ଛୁଆ କାହିଁକି ଆଣୁଛି ହଁ କି ନା ମା ମାନଙ୍କର ମନ ରଖିବା ଉଚିତ ଯେତେବେଳେ ଛୁଆ ଛୋଟ ହେଇଥାଏ ଆପଣଙ୍କ କୋଳରେ ଥାଏ କାନ୍ଦିବାଟା ତାର ଧର୍ମ ଥାଏ ସେତେବେଳେ ହେଇ ବାଘ ହେଉଛି ବୋଲି ତାକୁ ଦେଖେଇ ଦିଅନ୍ତି ଖାଉନେଇ ଖାଦ୍ୟ ତୁଲି କରି ପକଉଛି ଆପଣ ବାଘ ଡରେଇ ଦେଉଛନ୍ତି ହେଇ ଚଢ଼େଇ ଉଠି ମିଛରେ ଚଢ଼େ ମିଛ କହିବା ମା ଶିଖେଇଲା ଛୁଆକୁ ବାୟୁମଣ୍ଡଳ ହିସାବରେ ହଁ କି ନା ଏଇଆ କରୁଛ ନା ନାହିଁ ମା କହିଛନ୍ତି ମାନେ ଇଏ ହାସ୍ୟରସ ପାଇଁ ମଧ୍ୟ ତମେ ମିଛ ପଦ କୁହ ନାହିଁ କାହାକୁ କଥାରେ ପାରୁନାହ ବୋଲି ଛଳରେ ବି ମଧ୍ୟ ମିଛ କୁହ ନାହିଁ ମିଛ ଏତେ ମାରାତ୍ମକ ଆଉ ଆମେ ତ ପିଲାଟାକୁ ଆମେ ଇଏ କ'ଣ ବାଘ ଭାଲୁ କରିକି ହେଟା ଗଧିଆ କରି ଗଢ଼ିଦେଲେ ଆଉ ହବ କ'ଣ ସିଏ ଯେତେବେଳେ ବଡ଼ ହବ ସିଏ ବୁଝିବ ମୋ ମା କ'ଣ ମୋତେ ଶିଖେଇଦେ ତାର ସେତେବେଳେ ଜାତି ସ୍ମର ହିସାବରେ ମନେ ପଡ଼ିବ ସେଇଥିପାଇଁ ମା ହେବା ନୁହେଁ ସହଜ କଥା ଜନ୍ମ କରିଦେଲେ ହୁଏ ନା ମାତା ଖାଲି ଜନ୍ମ ଦେଇଦେଲି ଯେ ତମେ ତାର ମା ହେଇଗଲା କି ତାପରେ ଏ କଥା ପତ୍ର ହେଇଥିଲା ପ୍ରଣତା ଯେତେବେଳେ ଛୋଟ ହେଇଥିଲେ ସେ କହୁଥିଲେ ଥରେ ନିରଞ୍ଜନ ଭାଇଙ୍କ ପାଠ୍ୟକ୍ରମ ପଢ଼ିଥିଲେ ମୁଁ କଥାଟା ଶୁଣିଛି ସେଇ କିନ୍ତୁ କୋଟିଂ କରିକି ଏଟା କହୁଛି ପ୍ରଣତା ଯେତେବେଳେ ଛୋଟିଆ ଶିଶୁ ହେଇଥିଲେ ଆମେ ଛୁଆକୁ ସବୁ ଘରେ ଜଗନ୍ତି ସେତେବେଳେ ବଙ୍ଗାଳୀଙ୍କ ବାଡ଼ିରେ ସବୁ ପୋଖରୀ ସବୁ ଥାଏ ଛୋଟ ବଡ଼ ଛୋଟ ପୋଖରୀ ଥାଏ ଇଏ ସବୁବେଳେ ସେ ପୋଖରୀକୁ ଚାଲେ ତାଙ୍କର ଯିଏ ତା ପାଖରେ ଯିଏ ଥାନ୍ତି ସେ ତାକୁ ଡରେଇ ଦିଅନ୍ତି ନା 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 କିଣି କିନ୍ତୁ ତାକୁ ସିଏ ପୋଖରୀର ପାଣିଟାକୁ ଦେଖିକି ଛୋଟ ପିଲା ହେଇଛି 3-4 ବର୍ଷର 5 ବର୍ଷ ଭିତରେ ଖାଲି ଠୁକୁ ହେଇ ଚାଲୁଛି କଥା ଦୁର୍ଦ୍ଦ କଥା କହୁଛି ସିଏ କ'ଣ କରୁଛି ସେଇ ପୋଖରୀ ପାଣିକି ଯିବା ପାଇଁ ସବୁବେଳେ ଚେଷ୍ଟା କରୁଛି ଇଏ ତ ଇଏ ଯେତେବେଳେ ଖରା ଦିନେ ଦିନେ ଏମିତି ସମସ୍ତେ ଖରାବେଳେ ଶୋଇଛନ୍ତି ସିଏ ଠୁକୁ ହେଇକି ପୋଖରୀ ଚାଲିବ ଚାଲିକି ପାଣିରେ ପଶିଲା ସେ କ'ଣ ପାଣି କ'ଣ ଜାଣିଛି ପାଣିରେ ପଶି ପାଣି ପିଇଗଲା ବୁଡ଼ିଗଲା ମାଲୋ ବୋଲି କହିକି ଚିତ୍କାର କଲା ସେ ନିଜେ କହୁଥିଲେ ନିରଞ୍ଜନ ଭାଇ କଥା ମୁଁ ଶୁଣିଛି ମାଲୋ ପ୍ରଣତା ଥିଲେ ସେତେବେଳେ ମାଲୋ ବୋଲି କହିକି ଚିତ୍କାର କଲା ସିଏ ପଚାରିଥିଲେ ପଛରେ ଯେତେବେଳେ ସେ 12 ବର୍ଷ ବୟସରେ ପଣ୍ଡିଚେରୀ ଗଲେ ସେ ପଚାରିଲେ ମା ମୁଁ କାହାକୁ ମା ବୋଲି ଏଡ଼େ ପାଟିରେ ଡାକିଲି ମୋ ମାଆକୁ ନା ଆପଣ ମା କହିଲେ ଆରେ ତୋ ମା ତ ମୋତେ ଡାକୁଛି ତୁ ବି ମୋତେ ଡାକୁଛୁ ତୁ ସେତେବେଳେ ମୋତେ ଡାକିଥିଲୁ ବୋଲି ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ତାର ଜଣେ ଝିଆରୀ ସେ ସେଇଠି ମାଆର କଥାଟା ଶୁଣିଗଲା ଦୌଡ଼ି ଗଲା ବେଳକୁ ପୋଖରୀ ଆଡ଼ି କଲେ ତ ପାଣିରେ ଛାଡ଼ିଗଲା ଜୀବନ ପାଇଲେ ଏ ହେଉଛି କଥା ଖାଲି ଜନ୍ମ କରତେ ନାହିଁ ଆମ ପିଲାକୁ ଆମେ ଗଢ଼ିଦେଉ ପିଲାକୁ ଗଢ଼ିବା ପାଇଁ ଭାରି ସଂଯମତା ଦରକାର ମିଛ କଥା ନ କହିକି ପିଲାକୁ ଗଢ଼ିବାଟା ହେଉଛି ବିରାଟ ଦାୟିତ୍ୱ ମାଆର ଆଉ ଯେଉଁ ମା ଏଇ କଥାକୁ କରିପାରେ ସିଏ ହେଉଛି ପ୍ରକୃତ ଜନନୀ ସିଏ ହେଉଛି ପ୍ରକୃତରେ ଜନନୀ ତ ନୁହେଁ ଦିବ୍ୟ ଜନନୀ ଆଉ ଆମେ ମିଛ ଖର୍ଚ୍ଚ ଲାଞ୍ଚ ଜୋର ଜବରଦସ୍ତ କରିକି ର୍ୟାଗିଂ କରିକି ପିଲାକୁ ପଢ଼ିବା ନାହିଁ ହାଉ ଟୁ ବ୍ରିଙ୍ଗ ଅପ୍ ଏ ଚାଇଲ୍ଡ ଏ ବହିଟି ସମସ୍ତେ ପଢ଼ିବା ଦରକାର ମୁଁ ସେ ବହିଟି 25 ଟଙ୍କାରେ କିଣିଥିଲି ଏବେ ତା ଦାମ 100 ଟଙ୍କା ଉପରକୁ ହେଇଗଲାଣି ବୋଧେ ହାଉ ଟୁ ବ୍ରିଙ୍ଗ ଅପ୍ ଏ ଚାଇଲ୍ଡ ପିଲାକୁ କିପରି ଗଢ଼ିବ ସେଇଥିରେ ମା ସବୁ କହିଛନ୍ତି କେତେ ଧୈର୍ଯ୍ୟର ଚିତ୍ର ସହିତ ସେ ବହି ଅଛି କେତେ ଧୈର୍ଯ୍ୟର ସହିତ ଆମେ ପିଲାକୁ ଗଢ଼ିବା ସେଇ ପରିପ୍ରେକ୍ଷୀରେ ଆମେ କ'ଣ କରୁଛନ୍ତି ନା ଆମ ଏଇ ଯେଉଁ ସମୟଟା ଯାଉଛି ଥାର୍ଡ ପ୍ରେୟାରଟା କଥାରେ କହୁଛନ୍ତି ନବଜାତ ମା ଲେଟ୍ ଦାଇ ୱିଲ୍ ବି ଡନ୍ हे परम प्रभु मातृभूमि लिखा है अगर बहुत जगह बाणी मार देती हे परम प्रभु आपण खाली ये कथा कहबे किछि मागिया दरकार से सब जानते हमर कोन अभाव अछि से पूर्ण करबे आ देला वाला से आ जानिचंती से
लेट दाई विल बी डन। हे परम प्रभु तुमर इच्छा ही पूर्ण या कहते काम सहिला आ आम इच्छा कौन कार्यकारी होची प्रकृति ए बाबद में गोटे छोटिया कथा अछि ता कहूची जेतोळे प्रचार हे गला महाभारत युद्ध युधिष्ठिर जाई खड़ लोकटा तो जाई पहुंचला कोठी भीष्म को कहला भीष्म सेनापति कहला आपण पांडव मानक प्रति गोटे श्रद्धा रखी जमा मारू ना दुर्योधन कहला कहला आपण पांडव मानक प्रति श्रद्धा रखी जमा मारू ना पांडव मरबे मो इच्छा तो पूर्ण हम लाभ कौन एत बड़ रथी की मुझे सेनापति कर कौन पाई भीष्म से कहले मोर सेटा तो खड़ लोकटा कहला कहला मोरी दाना खाऊ तुम तो मोर मोर विरुद्ध तुम जान भीष्म कौन करे 5टा स्वर देखले गोटे स्वर छवि अच्छी युधिष्ठिर तापर अच्छी भीमर 5 भाईर छवि अच्छी कहले यही स्वर मत दिखाई जहाँ को पेशनी से जहाँ छवि अंका है से स्वर सी मर काली सकाଳେ ମୁଁ ଅପାଣ୍ଡବା କରିବି ପାଣ୍ଡବ କଣ ରହିବ ନାହିଁ 5 ଭାଇ କିନ୍ତୁ ମାରିଥିଲି ଦୁର୍योधन खुशी ହେଇକି ଚାଲିଗଲା ये कथा सबुआड़े प्रकट ହେଇଗଲା जे पांडव को काली अपांडवा करेंगे धरणी बोली भीष्म जो प्रतिज्ञा कर टलिबार ना यही कथा जो पांडव शीघ्र खेलीगला युधिष्ठिर मुंडे हाथ बस कहले आ मरिया तो काली राति ना कौन करिया भीम से समस्ते सेम चिंतार अच्छा भगवान श्रीकृष्ण राति 8टा 10टा हेलानी कहले देखिया पांडव सहित मो सका से कौन सत्तरे मारिबे मरिबे देखिया कौन एमती खबरटा पाइले कौन ताको अवस्था कौन अच्छी सब रूम को जांच कर युधिष्ठिर रूम देखले से बसी कांदले भीम रूम में बसले से काहे भीम तो पड़ी लगला कहले काहे के तोला सकाल तो हमें मरिबो काली मल्ला पर देखियो कैसे जा कहले से तापरे अर्जुन को पाइली नहीं ताकर रूम और तापरे नकुल सहदेव सेमती नियमन हेती आ कुंती मध्य सेमती कांदुची आ जेटा कोन हम द्रौपदी मध्य सेमती क्रंदनरता ता पाखरु मु शेषरे अर्जुन जाई देखले निघुड़ निजर अर्जुन सुई जाई ये डाकिले भगवान कहले सखा सखा उठो तुमको कोन जणा नाही कि बोला को कथा जणा सखा ना तुम पर भीष्म प्रतिज्ञा सकाळ कलेनी आज की राति हेलानी राति पाइने आउ के घंटा परे तमे सब मरिबो आ तमे कोन निघुड़ निजर सोइछ अर्जुन सेठी गोटी कथा कहले अर्जुन कौन कहले अर्जुन कहले तुम्हें मोते भल पाओ कि न पाओ मु तुमको भल पाउछि यही कथा भाभी भाभी दिन राति आनंद मनरे सोइछि कहले हे सखा तुम्हें मते भल पाओ कि न पाओ मु किंतु तुमको भल पाउछि सेही कथा तो भाभी कि मु निघड़ निजर सोइछि मो सखा अछि आ मोर डर काकू डर क्या भय क्या ठाकुर अच्छे चौबाक जदि विश्वास आमर दृढ़ कौन है युद्ध पांडव वंश रही ना नहीं से टेक्निक है सेठी आज्ञा से गोटे टेक्निक है हाँ से टेक्निक हूँ जे अर्जुन को दुर्योधन बेस पेंटिंग करदेले श्रीकृष्ण तुम गोटे बर मागिबार थिला अच्छी सेटा बड़ प्रश्न मु रात राति कारवाई मारिगला भल पाइछि मु जदी याकू मा ता छुआ को भल पाउछि तार प्रोटेक्शन पई सब कथा करियो ना करियो एटा बाण हरण अछि हमर राधानाथ राय बाजू लेक्चर एटा कुए बड़ प्रश्न काई को प्रश्न रो बाहर दिबा तेनु एठी कहिबारे एक कथा कहिबार तात्पर्य हला जे मां को भल पाइछि को तेबे श्रीअरविंद को आपनकर यथार्थ मार्गदर्शन करते आउ दुनिया रे काकू भल पाओ कि न पाओ प्रभु को भल पाइबोनी जी आम पाई पत्र पुष्प फल जहाँ सब साइड एते सब कथा थाऊ थाऊ एते जिनिस थाऊ थाऊ भगवान आम पाई खाद्य देइछथि पानीय देइछथि कौन न देइछथि ता बाहिर आम घर अनुदान हिसाब भल पाउछु ना खाली मागुछु आउरी जेते दिन जीवन अछि एटा दे सटा दे फुलटारे गेंडू फुलटारे जेसिकी पाखुडा मागिबाटा ता 10 गुणा ठीक ना भूल से तेणु आम भगवान को जी भल पाइबा ट्रू लव जापन ट्रूली भल पाइबा अर्जुन जमी निघड़ निजर शोगला जे मोर किसी दरकार नहीं कथा आप तो अच्छा मोर कौन चिंता दरकार ठीक सेमती आम से चेतना भागा से भाव में भल पाई शिखा तेना माँ सब कथा आम कर से कौन जाने तेणु आम लास्ट ब्रेक हेबा कौन दरकार लेट दाई विल डन ए परम प्रभु
ଆମରି ଇଚ୍ଛା ହିଁ ପୂରଣ ହବ। ତାଙ୍କର ଇଚ୍ଛା ଯାହା ଆମର ଇଚ୍ଛା ସେଇଆ। ଆମେ ଆମ ଇଚ୍ଛାରେ କିଛି କରିପାରିବା ନାହିଁ, ତାଙ୍କ ଇଚ୍ଛାଟା ଏଠି ପ୍ରତିଫଳିତ ହେବ। ସେଇଥିପାଇଁ କହୁଛନ୍ତି ଆଉ ଗୋଟେ ବାଣୀରେ ପୁଣି କହିଲେ ଶ୍ରୀ ଅରବିନ୍ଦ ବିଲିଭ୍ସ ଦ୍ୟାଟ୍ ଦ ଇଭଲ୍ୟୁସନ୍ ୱିଲ୍ ନଟ୍ ଷ୍ଟପ୍ ଆଟ୍ ମ୍ୟାନ୍। ଶ୍ରୀ ଅରବିନ୍ଦ ବିଶ୍ୱାସ କରନ୍ତି ଯେ ବିବର୍ତ୍ତନବାଦ ମଣିଷ ପାଖରେ ଅଟକି ଯିବ ନାହିଁ। ଇଟ୍ ୱିଲ୍ ଗୋ ଫର୍ଦର ଟୁ ଦ ନେକ୍ସଟ ଷ୍ଟେଜ୍ ହ୍ୱାଟ୍ ଇଜ୍ କଲ୍ଡ ସୁପରମ୍ୟାନ୍ and from superman to supramental being. According to him, the evolution could be accelerated by certain practices, what is called integral. ମା କହୁଛନ୍ତି କେତେ ସୁନ୍ଦର ଭାବରେ ମା ବୁଝେଇଦେଲେ। ମା କହୁଛନ୍ତି ଶ୍ରୀ ଅରବିନ୍ଦ ବିଶ୍ୱାସ କରନ୍ତି ଯେ ବିବର୍ତ୍ତନବାଦ ମଣିଷ ପାଖରେ ଅଟକି ଯିବ ନାହିଁ, ମଣିଷ ଶେଷ ଅବସ୍ଥା ନୁହେଁ ମଣିଷର, ଆଉ କିଛି ବାଟ ଅଗ୍ରଗତି କରିବାକୁ ହବ ଏବଂ ସିଏ ଆଗକୁ ଆଗକୁ ଯାଇ ଅତି ମାନବରେ ପରିଣତ ହେବ ଏବଂ ଅତି ମାନବରୁ ଅତି ମାନସ ସତ୍ତା ଜନ୍ମ ନେବ। ଆକର୍ଡିଂ ଟୁ ହିମ୍ ଅର୍ଥାତ୍ ଆକର୍ଡିଂ ଟୁ ଶ୍ରୀଅରବିନ୍ଦଙ୍କ ମତରେ ବିବର୍ତ୍ତନବାଦ ଆହୁରି ଅଧିକ ତ୍ୱରାନ୍ୱିତ ହେବ। କ'ଣ ହେବ? ଅଧିକ ତ୍ୱରାନ୍ୱିତ ହେବ ବାଇ ସର୍ଟନ ପ୍ରାକ୍ଟିସେସ୍, କିଛି ପ୍ରକ୍ରିୟା କିଛି ପ୍ରଣାଳୀ ଦ୍ୱାରା, ଯାହାକୁ ପୂର୍ଣ୍ଣ ଯୋଗ କୁହ। ତେଣୁ ସେଇଥିପାଇଁ ଆମେ କହୁଛୁ ସବୁ ଯୋଗ ଯୋଉଠୁ ସରୁଛି ଶ୍ରୀଅରବିନ୍ଦଙ୍କ ଯୋଗ ସେଇଠୁ ଆରମ୍ଭ ହେଇଛି। ସବୁ ଯୋଗ ସରିଛି କୋଉଠୁ? ଶରୀର ପ୍ରାଣ ମନ ଆତ୍ମା। ଆତ୍ମା ପାଖରେ ସରୁଛି, ଆତ୍ମାକୁ ପ୍ରାପ୍ତି ହେଇଗଲା, ଭଗବାନ ପ୍ରାପ୍ତି ହେଇଗଲା, ଜାଣିବ ମୋର ସବୁ ହେଇଗଲା ଆଉ କ'ଣ। କିନ୍ତୁ ଆମ ଯୋଗ ସେଇଠୁ ଆରମ୍ଭ ହେଉଛି। କେତେ କ୍ରୁସିଆଲ କଥା ଆପଣ ଚିନ୍ତା କରନ୍ତୁ। ଆମ ଯୋଗ ସେଇ ଆତ୍ମା ପାଖରେ ଯାଇକି ଆରମ୍ଭ ହେଉଛି। କେମିତି? ଭକ୍ତି ଯୋଗ ବିଷୟରେ ଶ୍ରୀଅରବିନ୍ଦ କହୁଛନ୍ତି ଦେୟାର ଆର୍ ଦି ୱାର୍ଡସ୍ ଦ୍ୟାଟ୍ ସମ୍ ଅଫ୍ ଦ ଫାଷ୍ଟ ଷ୍ଟେଟ୍ ଅଫ୍ ଯୋଗ ଅଫ୍ ଡିଭୋସନ୍। ଭକ୍ତି ଯୋଗର ପ୍ରଥମାବସ୍ଥାକୁ ତିନୋଟି ଶବ୍ଦରେ ପ୍ରକାଶ କରାଯାଇପାରେ। କ'ଣ ନା ଫେଥ୍, ୱାର୍ସିପ୍ ଏଣ୍ଡ ଓବିଡିଏନ୍ସ। ପ୍ରଥମେ ଇଏ ଭଗବାନ ବୋଲି ବିଶ୍ୱାସ କରିବା, ତାପରେ ତାଙ୍କର ୱାର୍ସିପ୍ କରିବା, ମାନେ ଆମେ ଧୂପଟି ଦେଉଛନ୍ତି, ଫୁଲଟି ଦେଉଛନ୍ତି, ଫଟୋକୁ ପରିଷ୍କାର କରି ପୋଛୁଛନ୍ତି ଇତ୍ୟାଦି ୱାର୍ସିପ୍ କଲେ। ଫେଥ୍, ୱାର୍ସିପ୍ ଏଣ୍ଡ ଓବିଡିଏନ୍ସ, ଆଜ୍ଞା ତାଙ୍କର ଆଜ୍ଞାନୁବର୍ତ୍ତିତା ହେବା। ଏଇଠି ମଣିଷ ଏମିତି ଆସିବେ ପାଠଚକ୍ର ବାଲା କହିବେ ଆଜ୍ଞା ପାଠଚକ୍ର ହେବ, ଆମ କେନ୍ଦ୍ରୀୟ ପାଠଚକ୍ର ହେବ କି ନା ଆଉ ଗୋଟେ ବଡ଼ ଫଙ୍କସନ୍ କରିବା ଭଗବାନଙ୍କର, କିଛି ସାହାଯ୍ୟ ଦିଅନ୍ତୁ। ଆପଣ କହିବେ କ'ଣ ଭଗବାନ ମୋ ପାଖରେ ରଖିଥିଲେ ପଇସା ପତ୍ର, ମୁଁ ଏତେ ଖରାତରା ସହିକି ଏତେ ତୁଚ୍ଛ ସାଧନା କରିକି ପଇସା ଟୁଳେଇଛି କ'ଣ ଭଗବାନ ପାଇଁ? ଫେଥ୍, ୱାର୍ସିପ୍ ଏଣ୍ଡ ଓବିଡିଏନ୍ସ। ଓବିଡିଏନ୍ସ ମାନେ ଆଜ୍ଞାନୁବର୍ତ୍ତିତା। ଆମେ କ'ଣ ସତରେ ଯଦି ଆପଣଙ୍କ ପିଲାର ଆଜି ବେମାର ହେବ, ଆପଣ ପଇସା ଜମି ବାଡ଼ି ବିକ୍ରି କରି ପଇସା ଖର୍ଚ୍ଚ କରିବେ ନା କରିବେନି? ହଁ କି ନା? ସେମିତି ଭଗବାନଙ୍କର ଆଜ୍ଞାନୁବର୍ତ୍ତିତା ହେଲେଣି କି ଏଇ ଦୁଇଟା ପାହାଚ ପରେ ତୃତୀୟ ପାହାଚରେ ମଣିଷ ସମାଜ ଅଟିଛି। ଖାଲି ମଣିଷ ଜଣେ ସାରା ସମାଜ ଅଟିଛି। ତାପରେ କହୁଛନ୍ତି ଦେୟାର ଆର୍ ଦି ୱାର୍ଡସ୍ ଦ୍ୟାଟ୍ ସମ୍ ଅଫ୍ ଦ ସେକେଣ୍ଡ ଷ୍ଟେଟ୍ ଅଫ୍ ଯୋଗ ଅଫ୍ ଡିଭୋସନ୍। ଭକ୍ତି ଯୋଗର ଦ୍ୱିତୀୟ ଅବସ୍ଥାକୁ ତିନୋଟି ଶବ୍ଦରେ ପ୍ରକାଶ କରାଯାଇପାରେ। ଆଡୋରେସନ୍, ଡିଲାଇଟ୍ ଏଣ୍ଡ ସେଲ୍ଫ ଗିଭିଂ। ଆଡୋରେସନ୍ ମାନେ ଆରାଧନା କରିବା, ଆମେ ପୂଜାର୍ଚ୍ଚନା କରିକି ଆରାଧନା କରୁଛୁ, ଆରାଧନା କରିବା ଆଡୋରେସନ୍। ଡିଲାଇଟ୍ ମାନେ ଆନନ୍ଦ, ସେଲ୍ଫ ଗିଭିଂ ମାନେ ଆତ୍ମଦାନ, ଦରକାର ପଡ଼ିଲେ ଭଗବାନ ପାଇଁ ଜୀବନ ମଧ୍ୟ ଦେଇଦେବ। ଖାଲି ସେତିକି ନୁହେଁ, ପୁଣି କହୁଛନ୍ତି ଦେୟାର ଆର୍ ଦି ୱାର୍ଡସ୍। ଶ୍ରୀଅରବିନ୍ଦ କହୁଛନ୍ତି ଦେୟାର ଆର୍ ଦି ୱାର୍ଡସ୍ ଦ୍ୟାଟ୍ ସମ୍ ଅଫ୍ ଦ ସୁପ୍ରିମ୍ ଷ୍ଟେଟ୍ ଅଫ୍ ଯୋଗ ଅଫ୍ ଡିଭୋସନ୍। ଭଗବାନଙ୍କର ଏଇ ଯେଉଁ ଭକ୍ତି ଯୋଗଟାର ଶେଷ ସୋପାନଟା ହେଲା ତିନୋଟି ଶବ୍ଦରେ ପ୍ରକାଶ କରାଯାଇପାରେ। କ'ଣ ନା ଲଭ୍, ଏକ୍ସଟାସି ଏଣ୍ଡ ସରେଣ୍ଡର। ଦିବ୍ୟ ପ୍ରେମ, ଭଗବାନଙ୍କୁ ଭଲ ପାଇ ଶିଖ। ଦିବ୍ୟ ଉଲ୍ଲାସ ତମ ଭିତରେ ଗୋଟେ ସୃଷ୍ଟି ହେବ, ଦିବ୍ୟ ଉଲ୍ଲାସ ଏଣେ ଶେଷରେ ସରେଣ୍ଡର। ଆମେ କ'ଣ କହୁଛୁ? ଭଗବାନ ବୋଲି ବିଶ୍ୱାସ କରୁ, ସରେଣ୍ଡର କରିଦେବୁ। ଇରେ 7ଟା ଫଳି ତଳେ ଯେତେବେଳେ ଆସିକି ପହଞ୍ଚିବ ତା ଜୀବନ ରହିବଟି, ପଡ଼ିକି ଗୋଡ଼ ହାତ ଭାଙ୍ଗିଯିବନି ପ୍ରକୃତରେ। ଜଣେ ଫ୍ରାନ୍ସ ଦେଶର ଜଣେ ବ୍ୟକ୍ତି ତାର ଅଚଳାଚଳ ସମ୍ପତ୍ତିର ମାଲିକ ଥିଲା। ମୁଁ ଏଇ ଗପଟା ପଢ଼ିଥିଲି, ପଢ଼ିଥିଲି, ଶୁଣିଥିଲି ବି ପଢ଼ିଛି। ସିଏ ତାର ସମସ୍ତ ସମ୍ପତ୍ତିକି ଦାନ କରିଦେଲା। ସେ ମାଆଙ୍କ ପାଖକୁ ପଳେଇ ଆସିବ, ଆଉ ସମ୍ପତ୍ତି ରଖିକି କ'ଣ ହେବ? ସବୁ ଦେଇହେଲା। କିନ୍ତୁ ଦୁଇଟା ଜିନିଷ ପ୍ରତି ତାର ଆସକ୍ତ ଥାଏ। ଦୁଇଟା ଜିନିଷ କ'ଣ ନା ତା ସୁନାର ଖୋଳରେ ଘଣ୍ଟାଟିଏ କରିଥାଏ, ତା ଦେହରେ ସୁନା ଚେନ୍ଟିଏ ଲଗେଇକି ପିନ୍ଧିଥାଏ, ଆଉ ସୁନାର ପେନସିଲ୍ ଦୁଇଟା, ତା ପେନସିଲ୍ ଯେଉଁଟା ଲେଖନ୍ତି ଲେଖାଲେଖି କରିବା ପାଇଁ ସୁନାର ଖୋଳ ଭିତରେ ପେନସିଲ୍ଟା ପୁରିଥାଏ। ସେଇଥିରେ ତା ଦେହରେ ଖୋସି ଦେଇଥାଏ, ସେ ଘଣ୍ଟା ଚେନ୍ ଭିତରେ ଖୋସି ଦେଇକି ଟାଇଟ୍ କରିକି ଚେନ୍ ବିକି ଦେଇଥାଏ। ଏଇ ଦୁଇଟା ଧରିକି ଯେତେବେଳେ ଆସିଲା ବମ୍ବେରେ, ଯେତେବେଳେ ଜାହାଜରୁ ଓହ୍ଲେଇଲା ସ୍ଥଳ ଭାଗକୁ ଆସିକି ସିଡ଼ି ପଡ଼ିଗଲା। ସିଡ଼ିରେ ଆସିଲା ବେଳେ ସେ ଗୋଟେ ପାଳି ମାନେ ଗୋଟେ ପାବଛକୁ ଜମ୍ପ କରିକି ଚାଲିବାକୁ, ବାଇଚାନ୍ସ ଅନ୍ୟ ମନସ୍କତା ଭିତରୁ ଜମ୍ପ କରିକି ଆଉ ଗୋଟେ
पाँच मझे अच्छी छाड़ी तृतीय पाँच गोड़ पड़गला बेले बडीर भारसाम्य रहा सीढ़ीटा समुद्र भितर को लंबी जो बडीटा हलीगला जो दोलीगला जो चेनटा टाइट होता छिड़गला छिड़ीजा बेले सुना घंटा सहित सुना चेन सहित सुनार जो पेनसिल ये समुद्र जल पड़ा आ समुद्र आने संभव कि यही कथाटा मन भारी दुख होगा कहीं माँ को डायरेक्ट सांगे सांगे खाया पीवा बंद करी माँ को जाकर पचारा कहला माँ मोर कहीं इमती है मुझे सब दान करदेनी ता भर ये दुईटा पिला भगवान नहीं गले माँ से कही कहली तोर ये दुईटा प्रति आसक्त था भगवान प्रति आसक्त एत नाला तेणु भगवान से दुईटा हरण करने गले कारण तोर भगवान प्रति पूर्ण विश्वास आसीज भगवान प्रति पूर्ण समर्पण ये प्रकृत कथा आम से भाव में भगवान को ग्रहण कर पारुना भगवान हो चेतना आम भितर आसुना कहीं सत्य मनीष भगवान हो सावित्री बा करके देखे देगले मनीष तो हम मला स्वामी तार बंचला ताको जेते ऐश्वर्य जाचिले सावित्री की जो पचरा गला सावित्री जो पचरा गला से बर खोजी खोजी जो पाइला सत्यवान को कथा दे आइला मु तुमर बागदाता तुम्हें मोर इहकाल परकाल देवता बा तुम्हें मोर स्वामी मु तुमर स्त्री आसी जो बापा पचारे कहले तो हाथ तो सैन्य समुद्र देखिए पठेदेवी आ बर पात्र जोगाड़ कलु तो मन लाखी पात्र जोगाड़ कलु शांति कहला हाँ मन लाखी पात्र जोगाड़ कर किए से भाग्यवान पुरुष ना सी हूँ सत्यवान विमत सेनकर इत्यादि कथा कहला विमत सेनकर पुत्र सत्यवान से कही नारद महर्षि से सभा थे अशोकती सभा सी कहले विमत सेन ना सावित्री सहित सत्यवान जो मिलन ये सब गुण सावित्री सत्यवान सामान सब सामान गुण अच्छे किंतु गोटे गुण सत्यवान कम कौन से गुणटा से गोटे गुणटा हूँ कौन ना द सत्यवान विल डाई इन 365 डेज आज को 365 दिन पर सत्यवान निश्चित मृत्यु मुखर पड़े से बापा अशोकती कहले अरे तू से बर पात्र को छाड़े आ 365 दिन पर तोर जो सधवा वेश छाड़ी जो विधवा वेश आप कौन देखिपर तेणु तू ताको परित्याग कर सावित्री से कही जो कथाटा आम जानवा दरकार सावित्री संकल्प केमी दृढ़ था सावित्री कहले वन्स माय हार्ट चूज एंड चूजेस नॉट अगेन द वर्ड आई हैव स्पोकन कैन नेवर बी इरास्ड इट इज रिटन ऑन द रेकॉर्ड बुक ऑफ गॉड 432 पेज थरे बरण करिले हृदय मोर बरे नाही अन्य एक बार उच्चारिछि जे मु वाक्य पारिबेनी केही मु ए मोरे जो कहिछि से मोर स्वामी याकू केही बदलै पारिबे नाही बा परिवर्तन कर दे पारिबे नाही विधि विधान खातारे काई करि पारिबे नाही ना गॉड्स माने भगवान को जो पंजिका अछि विधि विधान खाता बा आमे जाको पांजी बोली को भगवान से पांजी अछि ना नाही विधि विधान खातारे रहेता चिर उल्लेखित बळी भितर लेखा अछि सत्यवान सावित्री तेणु मु ए कथा बदलै पारिबे बापा सिना बुझिले मा मन केतेक बुझुछि मालवी देवी अश्वपति स्त्री नाम हूँ मालवी मालवी देवी आसले झीर केश टी साउणी देले ओठ को टी स्पर्श कर गेल करदे कहले अरे माँ तू मोर माँ मु तोर माँ आउ तू वर्ष पर मरीजु तोर विधवा वेश देखिए आम बंची पारू तो तू टी तो मत परिवर्तन करदे आ कौन पृथ्वी कौन पुरुष शून्य हो गले आउ जन तू बाछे से सावित्री डायरेक्ट भगवान बोली कही जिमिति सावित्री परम प्रभु श्रीनंद यही भाव में लिखिंट कहले आया हे माँ तुम क्या डरुच मृत्यु को तो सावित्री कहले आई एम स्ट्रंगर देन ए डेथ एंड ग्रेटर देन माय फेट बोली श्रीनंद लिखिंट मृत्यु ठुमु बलियान बृहत्तर नियतिर मु होची नियति ठारू आहुरी बड़ ताई अर्थात भगवान बोली से निजे जेठी कहि मृत्यु ठुमु बलियान बृहत्तर नियतिर ठारू विश्व नाश हेले भी मो प्रेम अविनाशी ये सारा विश्व यदि नष्ट हो जाए मु जाको भल पाउची प्रेम करछि से अविनाशी माने अमर विश्व नाश हेले भी मो प्रेम अविनाशी हेल्पलेस अगेंस्ट माय इमोर्टैलिटी असहाय होई मृत्यु खसी पड़े अमरत्व सम्मुखे मोहर आलोक जेतला आसिला अंधार रहिला आ मु कोन अदेखा रहउची कि समस्त मु देखाइछे भाई हमर हे चश्मा देछन मु सब देखि पड़ती तेणु once my now I am stronger than a death and a greater than my fate. My love is outlast the world and a doom falls from me. Helpless against my immortality. Fate's law may change but not my spirit's will. असहाय होई मृत्यु खसी पड़े अमरत्व समीखे मोहर
अंधकार थिला आलोक आसरे जेमती छाँ को छाँ से दूर हो गला एमती मृत्यु मो सामने केबे रहि परिबे काई ना माई फेट बोली से कहि दितंती मु होची सेही भाग्य नियंता मु होची सेही ठाकुराणी मु होची सेही दैवी शक्ति जहाँ से जम को चाकरी देची से तो चाकरी से कौन मोर करबो असहाय होई मृत्यु खसी पड़े और मु जो अमरत्वर गाथा नहीं के पृथ्वी कासी असहाय होई मृत्यु खसी पड़े अमरत्व सम्मुखे मोर विधिर विधान पछे बदलिबो नाही मोर संकल्प आत्मार मो आत्मार सहित ताको भल पाई सहिला आमे आत्मा कोन खाली तो शरीरटा भल पाइछु बुझନ୍ତୁ बोली कथा गोटे झियो गोटे पुओ को आमे बाप मां हिसाब रे जानिबा दरकार झियो माने भी जानिबा दरकार पुओ माने जानिबा दरकार काहे कि ना जणे जनକୁ ଯେତେବେଳେ ଭଲ ପାଏ ତାର କୋଉ ଗୁଣ ଦେଖି ଭଲ ପାଏ ତା ଜମି ବାଡ଼ି ଦେଖି ଭଲ ପାଉଥିବ ତା ଧନ ଦୌଲତକୁ ଭଲ ପାଉଥିବ ତା ସୁନ୍ଦର ରୂପକୁ ଦେଖି ଭଲ ପାଉଥିବ ତା ଜାତି ଫାତିକି ଭଲ ପାଉଥିବ ତା ପୋଷାକ ପତ୍ର ତା ଚଳନୀକି ଦେଖି ଭଲ ପାଉଥିବ ତା ଚାକିରି ବାକିରି ଦେଖି ଭଲ ପାଉଥିବ କିନ୍ତୁ ହୃଦୟର ସହିତ ଭଲ ପାଉ ନଥିବ ଯଦି ହୃଦୟ ସହିତ ଭଲ ପାଉ ଥାନ୍ତେ ତାହେଲେ ବାହାଘର ପରେ ବର୍ଷ ନ ପୁରୁ ଡାଇଭର୍ସନଟା କାହିଁ ହଉଛି ଠିକ ନା ଭୁଲ କଥା सत्यवान शांति कोण सेमती भल पाइथिले जो भल पाइबा जम को चाकरी कोन कला पराभूत कला परास्त कर देला कौन से लाइन मु सही लाइन किछ कहि वक्तव्य शेष कर सुनाई देली हम 5टा बजे भी कम करियो 5टा बजे ना आया 5टा बजे सब कर अब मो एका पे देखियो आप डिस्कस करियो जाओ 5टा बजे को 10 मिनिट আছে 5 मिनिट 630 पेज रे कहउचंदी सावित्री जम कथा को कहला तमे जने नारी है कि इमती गोटे अनलेजिटिमेट दाबी केमती करछो गोटे अवास्तव दाबी केमती तमे करछो सत्यवान जीवन फेरी पाइबो बोली सेठी सावित्री कहिदिले फॉर आई द वुमन एम द फोर्स ऑफ गॉड ही द इटर्नल डेलीगेट सोल इन मैन माय will is greater than thy love o death my love is stronger than the bonds of faith our love is the heavenly seal of the supreme I guard that seal against thy rending hands. Love must not cease to live upon earth. For love is the bright link twist earth heaven इत्यादि इत्यादि केते कथा से बोले आमे एति बुझिबा से कोन बुझुती मु नारी सत किंतु किमति के नारी हे जम नारी मुहि ईश्वरंक शक्ति स्वरूपी मु भगवान कर कार्यकारी मु नारी सत किंतु किमति के नारी तमे जानि न हे जम नारी मुहि ईश्वर को शक्ति स्वरूपिणी आ जहाँ को जीवन नहीं तुम खेलुच सत्यवान जीवन मनीषर आत्मा सी शाश्वत प्रतिनिधि सारा मानव समाज आत्मा मानकर रिप्रेजेंटेशन कर सत्यवान मनीषर आत्मा सी शाश्वत प्रतिनिधि हे मृत्यु तुमर विधान ठारू महतर अटे मो संकल्प तमे जो नियम करछ मो संकल्प ता ढो अरि बड़ हे मृत्यु तुमर विधान ठारू महतर अटे मो संकल्प नियति बंधन ठारू प्रेम मोर अटे शक्तिमंत भगवान जो बंधन आपण जानती कृष्ण को जिते जशमाता बांधुले जिते दौड़ा आने देखले चाकड़ सर्ट पुणी से दौड़ बदले कहले अरे एटा छोट होनी बांधि होनी बांधिनी सीना बाड़ेनी पुणी आउ गोटे बड़ दौड़ी आने ताठू 5-7 जन सी से चाकड़े हाथे सर्ट ये 10-12 खंड दौड़ीगला कृष्ण तो बांधि हो पुणी शेष बेलू माँ हाथ से धरा देले अर्थात शेष बाणी जो आने कृष्ण छोट हो गले बाणी पाइला बांधिले दशमाती 2-4 बार पिटिले पिटी खाली कौन खाइलु आंकर पाटना आंकर सेठू कौन कृष्ण कौन कले बंधन खोली दियो भगवान को बंधन दिया से कथा पूछ बंधन खोली दियो माँ मुट खाई नाही सरल बणी देखो माँ करुचिया कृष्ण आंकर बोले हे माँ मु सरल बणी खाई तुम देखुन माने माँ को भगवान विश्वरूप देखई दे तारी भितर बंधन खोली दियो माँ मु तो खाई नाही सरल लपणी देख माँ करुचिया कौन देखिले ताटका होइले यशोदा मात पाटी रे देखिले विश्वर हाट सारा विश्वर माट देखिले ता भितर अछंती जशमती धरिचंती नंद गाधे दउचंती ता लडू खाइबा दउचंती सब कथा देखै देले आ कोन ताटका होइले यशोदा मात आउ तांकर कोन हला राहा चली गला माने होश पाइना से कहले सेठू कहूँ मो पुके गुणगारिणी करदेले कि या पेट भीतर मन विश्व ब्रह्मांड देखाराणी पहाड़ पर्वत नद नदी ये क्या जान भगवान रहस्य ताटका होइले यशोदा मात
ପାଟିରେ ଦେଖିଲେ ବିଶ୍ୱର ହାଟ ମୃଦୁ ମୃଦୁ ହସି ଦେଲେ କହ୍ନାଇ ଲେଉଟିଲା ନାଇଁ ରା ତାଙ୍କ ରା ପାଇଲାନି ଅର୍ଥାତ୍ ସିଏ ବେହୋସ ହୋଇଗଲେ। ସେ ଚିନ୍ତା କରିକି ଇଏ କ'ଣ ମୁଁ ଦେଖୁଛି ପ୍ରକୃତରେ, ଏହା ହିଁ ବାସ୍ତବ ସତ୍ୟ କଥା। ସେମିତି ଏଠି ଯମ ସହିତ ଯେତେବେଳେ କଥୋପକଥନ ହେଉଛନ୍ତି କହୁଛନ୍ତି ନାରୀ ମୋହି ଈଶ୍ୱରଙ୍କ ଶକ୍ତି ସ୍ୱରୂପିଣୀ ମଣିଷର ଆତ୍ମା ସିଏ ଶାଶ୍ୱତଙ୍କ ପ୍ରତି ହେ ମୃତ୍ୟୁ ତୁମର ବନ୍ଧନ ଠାରୁ ବୃହତ୍ତର ଅଟେ ମୋ ବନ୍ଧନ ହେଲା। ହେ ମୃତ୍ୟୁ ନାରୀ ମୋହି ଈଶ୍ୱରଙ୍କ ଶକ୍ତି ସ୍ୱରୂପିଣୀ ମଣିଷର ଆତ୍ମା ସିଏ ଶାଶ୍ୱତଙ୍କ ପ୍ରତିନିଧି ହେ ମୃତ୍ୟୁ ତୁମର ବନ୍ଧନ ଠାରୁ ମହତ୍ତର ଅଟେ ମୋ ସଂକଳ୍ପ ନିୟତି ବନ୍ଧନ ଠାରୁ ପ୍ରେମ ମୋର ଅଟେ ଶକ୍ତିମନ୍ତ। ଆମ ପ୍ରେମ ଅଟେ ପରମଙ୍କ ସ୍ୱର୍ଗୀୟ ମୋର ଭଗବାନଙ୍କର ସିରି ସିଲାଇ ଆମ ଭଲ ପାଇବା ଭିତରେ ଅଛି। ମୁଁ ସେଇ ତମର ଯେଉଁ ଧ୍ୱଂସକାରିଣୀ ହସ୍ତ ଲୋକଙ୍କୁ ମୃତ୍ୟୁ ମୁଖରେ ପକାଉଛି ମୁଁ ସେଇଟାକୁ ତମଠେଇ ୟୁଜ୍ କରିବା ପାଇଁ ରଖିଛି। ହେ ମୃତ୍ୟୁ ତୁମର ବିଧାନ ଠାରୁ ମହତ୍ତର ଅଟେ ମୋ ସଂକଳ୍ପ ନିୟତି ବନ୍ଧନ ଠାରୁ ପ୍ରେମ ମୋର ଅଟେ ଶକ୍ତିମନ୍ତ। ଆମ ପ୍ରେମ ଅଟେ ପରମଙ୍କ ସ୍ୱର୍ଗୀୟ ମୋହର ମୁଁ ସେଇ ସ୍ୱର୍ଗୀୟ ମୋହରକୁ ରକ୍ଷା କରିଛି ତୁମର ଧ୍ୱଂସକାରୀ ହସ୍ତର ବିରୁଦ୍ଧରେ। ପୁଣି କହୁଛନ୍ତି ପ୍ରେମ କେବେ ହେବ ନାହିଁ ନିର୍ବାସିତ ଏହି ଧରା ଧାମରେ ପ୍ରେମ ହିଁ ତ ଜ୍ୟୋତିର୍ମୟ ସେତୁ ଏକ ପୃଥିବୀ ଓ ସ୍ୱର୍ଗ ମତେ ପୃଥିବୀ କି ସ୍ୱର୍ଗକୁ ନେଇଯିବ ବା ସ୍ୱର୍ଗ ପୃଥିବୀକି ଅବତରଣ କରି ଆସିବ। ଏଇଥିପାଇଁ ଭଲ ପାଇବାଟା ଆମର ଦରକାର। ଏଇଥିପାଇଁ ସାବିତ୍ରୀ ବହିରେ ପରମ ପ୍ରଭୁ ସେଇ ଦିବ୍ୟ ପ୍ରେମ ବିଷୟରେ ଲେଖିଛନ୍ତି। ମଣିଷ ଭିତରେ ସେ ଶକ୍ତି ସାମର୍ଥ୍ୟ ଅଛି, ସେ ଧୈର୍ଯ୍ୟ ଶୌର୍ଯ୍ୟ ଅଛି, ସେ ବଳ ଅଛି। ତେଣୁ ମଣିଷ ଯଦି ଚାହିଁବ ତା ହାତରେ ଦିଆହେଇଛି ୟୋର ଫ୍ୟୁଚର ଇଜ୍ ଇନ୍ ୟୋର ହ୍ୟାଣ୍ଡସ୍ ବୋଲି ମା ତାକୁ ଗୋଟେ ବାଣୀରେ କହୁଛନ୍ତି। ତୁମର ଭବିଷ୍ୟତ ତୁମ ହାତରେ ଅଛି, ତୁମେ ତାକୁ ଗଢ଼ିପାର ବା ନଷ୍ଟଭ୍ରଷ୍ଟ କରିଦେଇପାର। ଆମେ କ'ଣ କରୁଛୁ ଆମେ ଜାଣିବାନି ଯୋଉ କଥାରେ ଆମେ ବଢ଼ୁଛୁ ନା ନଷ୍ଟଭ୍ରଷ୍ଟ କରୁଛୁ ପ୍ରକୃତରେ। ତେଣୁ ଦୈନନ୍ଦିନ ମାଙ୍କ କଥାକୁ ଆମେ ମାଙ୍କ ସାହିତ୍ୟକୁ କିଛି ପଢ଼ିବା, ମାଙ୍କ ସହିତ ସମୟ କିଛି ଦେବା। ଯେଉଁ କଥା ମା ନିଜେ କହିଛନ୍ତି ଅଧଘଣ୍ଟାଏ ଆମେ ସମୟ ଖର୍ଚ୍ଚ କରିବା ମାଙ୍କ ପାଇଁ, ସେଇ ସମୟଟା ହେଉଛି ମାନସରେ କହିଛନ୍ତି ଗୋସ୍ୱାମୀ ତୁଳସୀଦାସ ଧନ୍ୟ ଘଡ଼ି ଶୋଇ ଜବ ସତସଙ୍ଗା ଧନ୍ୟ ଜନ୍ମ ଦ୍ୱିଜ ଭଗତୀ ଅଭଙ୍ଗା ଶୋଧନ ଧନ୍ୟ ପ୍ରଥମ ଗତି ଯାକି ଧନ୍ୟ ପୁଣ୍ୟରତ ମତି ସହିତ ପାଖି ଶୋଧନ ଧନ୍ୟ ପ୍ରଥମ ଗତି ଯାକି। ଧନଟା ହେଉଛି ଧନ୍ୟ ଯାହାର ଗତି ହୁଏ ପ୍ରଥମ ଗତି ମାନେ ଧନ ଆପଣଙ୍କର ଅଛି ଦୁଆରେ ଆସି ଭିକାରୀ ଡାକି ଇନ୍ଦ୍ର ଡାକିଲାଣି। ଆପଣ ଯଦି ପ୍ରଥମ ଡାକରେ ହଁ ହଁ ଦେଉଛି ବୋଲି ନ କହିଛନ୍ତି ଆଉ ଦେବାର ପୁଣ୍ୟ ନାହିଁ। ଦ୍ୱିତୀୟ ଡାକ ତୃତୀୟ ଡାକର ଧନର ଗତିଟାକୁ କହୁଛି ଶୋଧନ ଧନ୍ୟ ପ୍ରଥମ ଗତି ଡାକି। ପ୍ରଥମ ଗତିରେ ଯେତେବେଳେ ଆପଣ ଦେଇଦେଲେ ଧନଟା ଆପଣଙ୍କ ଧନ୍ୟ ହେଇଗଲା। ଦ୍ୱିତୀୟ ଗତିଟା ହେଲା ଯଦି ଆପଣ ଦେଲେନି ତାହେଲେ ଯଦି ଜଣେ ମାଗିଲା ପୁଣି ଆସିକି ଆପଣଙ୍କ ପିଲାଙ୍କ ପାଇଁ ବି ରଖିଛି ଖାଇ ପିଇକି ରଖିଛି। ଯିଏ ଦାନ ନ ଦେବ ସେ କ'ଣ ପେଟୁ ଖାଇବ କି? ସେ ପେଟୁ ଖାଇବନି। ଆଉ ତୃତୀୟ ଗତି ହେଲା ଧନର ତୃତୀୟ ଗତି ହେଲା ନାଶ ମାନେ ନଷ୍ଟ କରିପାରିବ। ନାଶ ମାନେ କ'ଣ? ମୁଁ ଜାଣିଛି ଜଣେ ଆମ ପାଖରେ ଜଣେ ଭାରି ଧନାଢ୍ୟ ଲୋକ ଥିଲା, ବହୁତ ସୁନା ଫୁନା ଅଳଙ୍କାର ସବୁ ରଖିଥିଲା। ସେ ମଲା ବେଳକୁ କ'ଣ କଲା ଯେତେବେଳେ ମରିଗଲା ପରେ ତା ଭାଇ ପୁଅ ପୁତୁରା ମାନେ ସବୁ ଦେଖିଲେ କିଲୋ କିଲୋ କେଜି କେଜି ସୁନା ରଖିଥିଲା। ସେତେବେଳେ ମାନେ 73 ମସିହା କଥା କହୁଛି, ମୁଁ ଯେତେବେଳେ ନୂଆ ଚାକିରି କରିଥାଏ ସେଇ ବର୍ଷ। ଆଉ କିଛି ପାଇଲେନି, ଟଙ୍କା 2-4 ହଜାର ପାଇଲେ କ'ଣ କରିବେ 2 କୋଟି ସୁନା ପାଇଲେ। କିନ୍ତୁ କ'ଣ ହେଲା ତା ରହସ୍ୟଟି ସେଇଟା କେମିତି ଅଧନ୍ୟ ହେଲା ମୁଁ ସେଇ କଥାଟି କହୁଛି। ସେ ଯେଉଁ ବର୍ଷ ମଲା ସେ ଗାଁକୁ ଏତେବେଳେ 73, 75, 80 ଭିତରେ ରାସ୍ତାଘାଟ ଗାଁକୁ ସବୁ ନଥିଲା। ଏ ବୁଢ଼ା କେଲୁଅ ମାଟି ମାସ୍ତାରୀ ବ୍ରାହ୍ମଣ ସେ କ'ଣ କରେ ସେ ଗାଁକୁ ଯାଇ ହୁଏନି। ସେ ଯେଉଁଦିନ ମଲା ମରିବାର 8 ଦିନ 9 ଦିନ ଆଡ଼କୁ ଯେଉଁ କ୍ରିୟାକର୍ମ ସବୁ ହୁଏ 7 ଦିନ ପାଖରୁ, ସେ 7 ଦିନ ପାଖରୁ ଲଘୁଚାପ ଆରମ୍ଭ ହେଲା। ଅଷାଢ଼ ମାସିଆ ମରିଥିଲା, ଲଘୁଚାପ ଆରମ୍ଭ ହେଲା। ତାର ଭାଇ ହେଉଛନ୍ତି 300 କେତେ, ତାଙ୍କ ନିଜ ଜ୍ଞାତି କୁଟୁମ୍ବ ସୁଧିସାଧ ହେଉଛି 300 କେତେ ଲୋକ। ସେମାନେ କେହି ଖାଇବାକୁ ଆସିପାରିଲେ ନାହିଁ, କାହିଁକିନା ସେଇ ଦିନଠୁ ବସିଲା ଯେ 12 ଦିନ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ। ଆମେ ସେଇ ସ୍କୁଲର ଷ୍ଟାଫ୍, ସରକାରୀ ସ୍କୁଲ ସେଇ ଗାଁରେ ସେ ସ୍କୁଲ କରିଥିଲା ତା ନାଁରେ ମାଇନର ସ୍କୁଲଟା, ସେଠିକି ବି କେହି ଆସିପାରିଲେ, କେହି ଖାଇବାକୁ ଗଲେନି। ଧନ ରଖିଥିଲା କ'ଣ ପାଇଁ? ତାପରେ କ'ଣ ହେବ ନା ତାପରେ ବର୍ଷ ବର୍ଷିକିଆ କରିବ, ଧନ ଅଛି ଖାଇବାକୁ ଲୋକଙ୍କୁ ଦେବ। ବର୍ଷିକିଆ ଧର କାଲି ବର୍ଷିକିଆ ହେବ, ଆଜି ଲଘୁଚାପ ହେଲା, ସିଏ 3 ଦିନ ଚାଲିଲା କେହି ଖାଇଲେନି। ତାମାନେ କେହି ଜଣେ ତା ଘର ତା ଭାଇ 32 ବି ଖାଇଲେନି। ସେ ଧନ ନାଶ ହେଲା ନା କ'ଣ ହେଲା? ଆଉ ସିଏ ଯେତେବେଳେ ବଞ୍ଚିଥିଲା ଚେୟାର ପକେଇ ଦାଣ୍ଡିଦୁରା ବସିଥିବ, ଭିକାରୀ ଯେତେବେଳେ ଆସିବେ କ'ଣ ଚାଲି ଆଇଲ ଆଉ ଦଳେ ଘରକୁ ଚାଲି ଯାଇଛ ବେଶୀ ନେଇଯିବ। କିନ୍ତୁ ତାଙ୍କ ବୋହୂମାନେ ପଛ ପକାଇ ଥିବେ ହାରିଦେବେ, ମାନେ ବାଡ଼ି ପାଖକୁ ଚାଲି ଆସ। ବାଡ଼ି ପାଖକୁ ଗଲେ ସେ ତାକୁ 200 300 ଚାଉଳ ଦେବେ, ଯାହା କହିବ ଭିକାରୀ ଦେବେ। ଧନର ଅଭାବ ନାହିଁ, କୋଟି କୋଟି ଟଙ୍କା। ଯାଜପୁର ଷ୍ଟେଟ୍ ବ୍ୟାଙ୍କରେ ଟଙ୍କା ଦରକାର ପଡ଼ିଲେ ତାଙ୍କ ଲୋକରୁ ନିଅନ୍ତି ଏଠୁ ଆଙ୍କ ଘର ପାଖରୁ ଆସି। ଏତେ ବଡ଼ ଧନୀ ସେତେବେଳେ ସେ ଥିଲା।
अर्थात सी देवे बुढ़ा किंतु क्या भिक मिठे दिया करे यहाँ हूँ सुरधन धन्य प्रथम गति देखी तेणु दिव्य जन आम पाक आसी हाथ खोलिकी आमको कौन कर अन्न दौरान आम निजे भरण पोषण करवा निज प्रतिपोषण करने संगे संगे अन्य को वितरण कर आ जड़े जदि न दिए सी जमी सका गप कहते भिकारी सी दीटी चाउल जमी पकईला से कथा तुम्हें तो मुठाक जाके चाउल पछरे भाविला अरे मुठाक चाउल दिन 80टा तो सुना मोर होता कि 90टा होता आ दीटी है प्रकृत में महत्वर भिक्षा तेणु आम कौन करवा भगवती को प्रार्थना करके आम दिव्य कर्म करने संकल्प नवा एवं दिव्य कर्म करें पाठचक्र यथा समय करवा पाठचक्र आरंभर 5 मिनिट पूर्व माँ जी आसते आम आसिक पहुँचा किए आसला न आसला मोर कौन जी आप कहले मुझे श्रीरंग अच्छा तुम्हें आल 3 जन है कौन दरकार तुम कि आम खोजुचे सांग सरता दीदी बोध लोक आस लोक आसिक कौन करी श्रीरंग कहले मुझे 5 जन मुझे डिसाइपल्स चाहे 5 जन प्रकृत शिष्य मोर दरकार ये 100 संख्यार 100 थे लाभ कौन घुषुर कौन कले छुआ मला बेलू कहीं ना प्रकृति सब इष्टा खाइबा नहीं जन्म होती कौन तेणु आम दिव्य कर्म करने संकल्प नवा यथारीति आम शक्ति सामर्थ्य बल अनुसार आम कर्म करवा एवं माँ से संतुष्ट हे आमर परिवर्तन हम 5:30 आम 4 आरंभ कर आमर टाइम गड़ी जाए नाई कौन किसी गोटे 5:30 सेठी 7टा 15 मिनट हाँ जातु क्राउन भी ना परम गौश्य दिव्यदन निश्चय उपस्थित समस्त प्रणाम आदर्श विषय वस्तु श्रीअरविंद कृतज्ञता टपिक को आसिया गोटे समय आलोचना करिया श्रीअरविंद कृतज्ञता ଯେତେବେଳେ ଜଣେଇବା କଥା ପଡ଼େ ଅନ୍ତତଃ ଆପଣମାନେ ଯେତେବେଳେ ବସିଥାନ୍ତି ସେତେବେଳେ ଆପଣମାନଙ୍କ ଭିତରେ ଗୋଟାଏ ଜିନିଷ ଆସିଥାଏ ବାହାର ସବୁ ଲୋକ ଆସିଛନ୍ତି ତାକୁ କୃତଜ୍ଞତା ଜଣାଇଦେବା ଏମିତି ଭୁଲ କରିବେ ମଣିଷ ମଣିଷକୁ କୃତଜ୍ଞତା ଜଣାଦେବେ ଆମେ ଆସିଛୁ ଏଠି ଭଗବାନଙ୍କ କାମ କରିବା ପାଇଁ ଆପଣ ଯାହା ଆମେ ସେଇଆ ବରଂ ଆପଣମାନଙ୍କ ପାଖରେ ଆମେ ନିଶ୍ଚିତ ଭାବେ ଧନ୍ୟବାଦ ଦେବା ଯେ ଆପଣମାନଙ୍କ ଯୋଗୁଁ ଆମେ ଆସିଛୁ ଆଜି ବାୟୁମଣ୍ଡଳରେ କିଛି ଶ୍ରୀଅରବିନ୍ଦ ମାଙ୍କର ବାଣୀ ଯାଉଛି ଆପଣ ଏ ସୁଯୋଗଟା ଦେଇଛନ୍ତି ବୋଲିକିରି ଘର ପ୍ରତିଷ୍ଠା କରନ୍ତୁ ବା ଯାହା କରନ୍ତୁ ସେଥିପାଇଁ ବରଂ ଆମେ ବିପଦ କରିବାକୁ ଆସିଛୁ ଆମ ପ୍ରତି ଆପଣଙ୍କର କୃତଜ୍ଞତା ଦେବା ଦରକାର ଭଗବାନ ଆମକୁ ପଠେଇଛନ୍ତି ତାଙ୍କ କାମ କରିବା ସେଥିପାଇଁ ମଧ୍ୟ ଆମକୁ ଦରମା ଦିଆଯାଉଛି ରହିବା ପାଇଁ ବାଟ ଦିଆହେଇଛି ଆସିବା ପାଇଁ ସୁବିଧା ହେଇଛି ବାଟରେ ଆସିଲା ବେଳକୁ ଆମକୁ ବାଟ ଖର୍ଚ୍ଚ ଆପଣମାନେ ଦେଉଛନ୍ତି ତେଣୁ ଆମେ ଆପଣଙ୍କ ପ୍ରତି ଦୟାକରି କେମିତି ଆସିବା ମଣିଷକୁ କେବଳ ଧନ୍ୟବାଦ ଦେବେ କୃତଜ୍ଞତା କେବେ ଜଣାଇବେ କୃତଜ୍ଞତା ଜଣାଯାଏ ଭଗବାନଙ୍କୁ କୃତଜ୍ଞତା ଭଗବାନ କରି ଜଣାଯାଉଛି ଆପଣ ସବୁ ମଧ୍ୟରେ କିଛି ଲୋକ ଥିବେ ଏଇ ଯେଉଁମାନେ ଆସୁଛନ୍ତି ବାହାରକୁ ଆସୁଛନ୍ତି ଗୋଟିଏ ଭଗବାନ ଭଗବାନଙ୍କର ସଂଖ୍ୟା ଏଭଳିଆ ନୁହେଁ ଭଗବାନଙ୍କ ସଂଖ୍ୟା ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଅଲଗା ଜିନିଷ ଆମେ ଯାହା କରୁ ଯାହା ହେଉଛି ଖେଳା ଭଗବାନ ଯାହାକୁ କରନ୍ତି ତାହା ହେଉଛନ୍ତି ଲୀଳା ଯଦି ଲୀଳା ଆଉ ଭଗବତ କର୍ମ ଭିତରେ ପାର୍ଥକ୍ୟ ଜାଣିବେ ତାହେଲେ ଜାଣିବେ ଆମେ ପ୍ରକୃତରେ କେଉଁ କରୁଛୁ ତେଣୁ ଆମେ ଯେତେବେଳେ ଶ୍ରୀଅରବିନ୍ଦଙ୍କ କଥା ଜାଣୁଛୁ ମାଙ୍କ କଥା ଜାଣୁଛୁ ଆମ ଭିତରେ ଭାଷା ନାହିଁ ଆମେ ଶ୍ରୀଅରବିନ୍ଦ ମାଙ୍କୁ ଚିହ୍ନିବା ପାଇଁ ପ୍ରକୃତରେ ମା କହୁଛନ୍ତି ହୁ କ୍ୟାନ୍ ଅଣ୍ଡରଷ୍ଟାଣ୍ଡ ଶ୍ରୀଅରବିନ୍ଦ ଶ୍ରୀଅରବିନ୍ଦଙ୍କ ବହିକି ଆମେ ପଢ଼ି ଦେଉଛୁ ଉଚ୍ଚାରଣ କରିଦେଉଛୁ ଇଏ କରିଦେଉଛୁ କିନ୍ତୁ ସେମିତି ଆମେ ଯେମିତି ଉଚ୍ଚାରଣ କରିଦେଉଛୁ ତା ଅର୍ଥ ସେଇଆ ନୁହେଁ ପ୍ରକୃତରେ ତାହା ନୁହେଁ ମନ ଇଚ୍ଛା ଆମେ କରିଦେଉଛୁ ତାହା ପ୍ରକୃତରେ ତାହା ନୁହେଁ ଟୁ ବି ଭେରି ପ୍ରାକ୍ଟିକାଲ ମା କହୁଛନ୍ତି ହୁ କ୍ୟାନ୍ ଅଣ୍ଡରଷ୍ଟାଣ୍ଡ ଶ୍ରୀଅରବିନ୍ଦ ଶ୍ରୀଅରବିନ୍ଦ କିଏ ବୁଝିପାରିବ He is advanced as the universe. A विश्व है आहुति विशाल. The teachings are limitless.
जहाँ पढ़े जाइए कही जाइए जहाँ हूँ से आम मन नहीं कहीदेव कौट कृतज्ञता आसो गोटे समय आसिक पहुँचो आम कौन करूँ ना कृतज्ञता जनाऊँ क्या ना ओडिया बही जी लिखी आम कृतज्ञता जनाऊँ जे तुम जो आम बोधे ओडिया बही पढ़ते बस सरला पाठ भगवान को जीवा बदल आम जा पाखे देखिए पाठचक्र पढ़ुं आप पुराणा लोक जानवा उचित तापर बुझा उचित प्रकृति में भगवान संज्ञा भगवान संज्ञा बुझी सारा आप कौन करेंगे ना भगवान से कहले श्री मेसेज आसला फास्ट बिकम गॉड देन वर्शिप गॉड भेरी काइंड जो जिनस आप शुणुंट फास्ट आप देवता हूँ देवता भगवान को ग्रेडेसन विभिन्न प्रकार देवता स्तर अच्छी तेणु आम जब भगवान को जानते भगवान कहले कौन बोली आम भावुँ थे हंग्री मैन फूड इज गॉड 3 दिन है 4 दिन है खाई मतलब भगवान सेवा करेंगे आप मिसी कि भगवान सेमती ना गोटे छोटिया कथा मोर मन पड़ू राजा दिने आनाउंस करते संध्या भितर आसिक पहुँचो मोर ट्रेजरी खोला जी जहाँ चाहिए मागिक नहीं लोक आसिक ट्रेजरी खोला सब से ट्रेजरीटा राजा कर आपण पैसा देकर ट्रेजरी कि यू आर गेटिंग मिस मैंने नेग्लेक्टेड आपण पैसा ट्रेजरी खोल ट्रेजरी पैसा आप किसी आसुना ये जो आप रास्ता हूँ दरमा पाते सब जाक से आपण पैसा पैसा माने हुए तो गीतिमय बाबूर न किंतु गीतिमय बाबू न झीर पैसा सी कौन प्रकार दरमा दूसरी ना टैक्स दूसरी कि कौन दूसरी तेणु कहले आज मोर ट्रेजरी खोला जी आसो तो किसी किसी नहीं जापर किसी असुविधा नहीं लोक आस जमा कर नहीं संध्या पूर्व जहाँ संध्या आपर जी आस देखिए जब साधु टाइप कौन करूँ सी तार ठिया है आगे जाऊँगी पछू जाऊँगी जी आस सहायता करूँ डाकुच जी आस जाओ जहाँ मन करूँ चूड़ा चाउल जहाँ मिले बांधि पार बांधिक साइकेल दूसरी सब नहीं पिला लोक आदू आस निजपाई कि दरकार ना राजा ऊपर बस लक्ष्य करें ये जिन देखी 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 अपेक्षा करते धैर्य था कि असुविधा सन्धार भी है सेमती कौन देखिए आउ कि समय पर आउ मिलना लोकटा बेचारा साहय कर आउ कि मिलने लोक पूरा लाइन होते अच्छे क्योंकि लोक आसी सारे सकाल 8टा बेल लाइन खाई नहीं लोक साहय राजा सब कौन करें डीजे बोले आसे डाकिले बाबू ना कौन तुम्हें आगे नहीं जाओ बरम से गुजराटा नहीं जो जहाँ तुम नबारटा नहीं रखिए सहायता कर किसी असुविधा नहीं तो से मोर तो बो आसेनि कौन करने आस तो तू बाबा नहीं आस कौन करने आस जो मैंने आसी सहायता करने तोर लाभ कौन एंड अफ द डे सर सन्ध्या ताला पड़े तोर आउ आक्सेप्ट कर 5टा पर आप सफ्टवेयर आक्सेप्ट कर कौन करेंगे तो देखो मोर दबापी किसी ना प्राक्टिकल मुझे आसिक पहुँची मोर दबापी किसी ना आप सीना राजा ये ट्रांजाक्शन आप भागीदार लोक दौरान आप फेरौं बाकी कम कर सब जिन निजपाई किसी रखुच्च तेणु मोर दबापी किसी ना कि नवापी किसी ना जो दे कमे नेबी कौन तार कौन ठिया व्हाट यू आर हियर फॉर कहीं आस से जो कहे मुझे सीना पैसा देपारे लोक देहर टे आनंद भर देपारी कष्ट टे धार देपारी सब सहायता करें हसरे टे हसी पारे से तो चिंता करवा दरकार भगवान प्रति आम कृतज्ञता जनवाक आसुचु भगवान काम हम द्वारा हम साहय कर अर्जुन कहला महाभारत युद्ध में मुझ युद्ध करी ना कौन है भगवान को हानि कर ये बड़ कथा तुझे बढ़ेली तू संगे तैयारी कली युद्ध को लेकर आसिक सब कल तू जो लड़बी ना युद्ध करी ना मोर भांगी ना ना तू लड़ेला कले भावे ना युद्ध सरीज युद्ध करने मुझे जो युद्धटा आरंभ कर अनेक लोक अच्छे युद्ध करने तो तो ऊपर मोर किसी युद्ध निर्भर करूँ युद्ध निर्भर करुँच जदि तू युद्ध कर बरं तोर लाभ अच्छे कहले कौन लाभ अच्छे मोर इतिहास जान अर्जुन मारी ना तोर किसी करना कारण जो गांधी बाबू अर्जुन ना हूँ कौन सभ्यसाची सभ्य न शिच्यते ये सभ्यसाची बाँ हाथ काणी अंगूठे टाणी गांधी तक मारूला बोली ना था सभ्यसाची ये जो सभ्यसाची बोलिक कहूँ ना हाँ गोटे समय शक्ति जो हरण करें किसी कम करूँ ना मुंडे मत से गांधी तू करूँ जो बेलास लोग पचारे कि कौन है ये कौन मुझे मारी सी कौन मुझे चिपिक मारी ये कौन मुझे सब कर सब जाक युद्ध दाय मोर सब जाक अनर मो पाखे जीव सागे सागे पचार ठीक अच्छे ये यार किसी शेष ना किए कह भीम कौन मुझे मारुच अर्जुन कौन मुझे मारुच ये सब जिन हो तेणु चल गोटे लोक अच्छे न्यूट्राल जज कोर्ट को पड़ेगा कोर्ट में पचार जुरिस्डिक्शन अच्छे से पचार किए से गोटे लोक बंचेक रखी तुम भाव बंचेक रखार पचार उद्देश्य अच्छे चल देखा पचार बेला आसन खोलीदेला बेलू तार बसई कहले तू कौन देखुच
ये युद्ध कम है कहला मुझे किसी देखुनी कारण ये भावुला मो पुओ मो सपक्षे कह सी भावुला मो पुतुरा मो सपक्षे कह कि से कौन कौन खाली गोटे जिन देखुली अस्त्रटा चक्रटा काटी काटी जाऊँगी काटी काटी फेरुचे आउ कि देखुन तेणु जो जिनस होमें न आसी भी फंक्शन होता आम आसूँ कौन करने आम आसीचु कौन करने यथा निमित्त मात्र भव सभ्य साची आसीचु केवल भगवान गुण कीर्तन करने आम अधिका किसी कर टू द बेस्ट ऑफ माय नॉलेज किसी भी हम कर श्रीअरविंद को आम यदि पचारे श्रीअरविंद को कौन करने जाऊँ आम कृतज्ञता ज्ञापन करने जाऊँ ना 100तम जो जन्मवार्षिक सेंटेनारी पालन करते कौन करुले ना एमती लाइट जलाऊलु फंक्शन दूलु भाषण दूलु माँ रूम को दर्शन कर श्रीअरविंद रूम दर्शन कर जाऊँ 50 वर्ष पर से आप चेतना कौन बदल निश्चय कर मोर चेतना कौन 50 वर्ष 100 माँ कहते लेट अस बी वर्दी ऑफ श्रीअरविंद श्रीअरविंद को पूजा करने सेंटेनारी पालन करने आम कौन कर योग्य हो उठा योग्यता आसला योग्यता आसला विराट विराट भाषण देने कौन जो भाषण दूसरी संविधान को गोटे ठीक ना बर्तमान जहाँ दूसरी एक्जाक्टली चलते 15 मिनट पर 17 बजे शेयर कर देखा तार अर्थ आउ कौन आम जानी से भाषण तेणु कौन करवा चलते से जो जिन रिफ्लेक्टिंग एलिमेंट निजक प्रतिफलित दवा प्रतिफलित होता गोटे जंत्र होमी प्रतिफलित सूर्य तो हो पारि ना सूर्य हो पारि ना से उत्ताप हो पारि ना उल्लभ आलोक हो पारि ना से ऊपर रही पारि तार कौन करी उत्तम सूर्य पाक जापर ना जीवु केमी कौन जाऊँ गोटे कम करूँ ना कौन गोटे बड़ टप नहीं आस पा रखी दे थोदे ना पोखरी में ठिया है सूर्य किरण आसले सूर्य को चाहिए देखा आरंभ करूँ चमत्कार ज्योत्ना के पचारि बुझेना जन्मर ठिकाना जन्म जो ज्योत्ना से किंतु आप ज्योत्ना पहुँची पार्टी शीत दूसरी अनेक लोग बसिक कौन करते ना पूजा करुले कुमार पूर्णिमा करुले आप बुझे तो करें तेणु कौन हो कुमार पूर्णिमा पालन करुले कुमार पूर्णिमा पालन करुले कौन ना चंद्र परी गोटे सुंदर झील पुओ को बाहर ये सुंदर देखा बाहर जो दिन चंद्र पृष्ठ स्पुटनिक लॉन्च कर देखिए सुंदर या पुरुष नुहे सब जगह पहाड़ पतर अबागिया जगह सब या देखी सारा पर अनेक झील सहित आत्महत्या कर मुझे भल पाऊँ देखा अवस्था चिंता पद्म फूल आप निश्चित भाव में भल लगे सरी गोलाप फूल निश्चित भाव में भल लगे लगे ना पद्म फूल भी आपको भल लगे ना नहीं गोलाप फूल को आने तोड़ी आने आप कौन करेंगे आनी मन लगुव ना यहाँ फूल भगवान पाखे देवी कौन करा पड़ो मोर लेजर में मुझे टंगे देवी सुंदरिया देखिए बास ये जमी आप कहते से गोटे निशा दिन लगे गोटे मक्षिका प्रजापति सी भी भाविला मुझे छाती में कौन करी गोलाप फूलटा को कौन कर खोजी देवी खोजी बोली आपंकर पाखे कौन अच्छी ब्लेजर टाइम अच्छी टेक्निकाली आप जानते फूलटा काटी देखे जो ब्लेजर करते कमी बास्ना हम तुम जानी तेणु आनी रखीदे कि ये बुद्धिटा नाला क्या मक्षिका पाखे प्रजापति पाखे ना तेणु से तार आपंकर जमी मन अच्छी तार भी सेमती मन अच्छी कौन केमी कौन मन अच्छी मुझे मोर बुकुरे मो छाती में मुझे गोलाप फूलटा को केमी आउे सी कि टेक्निक जानी केमी रखी गला गोलाप फूलटा को सी छिंडा छिंडी गला प्रजापति सी कौन छिंडी जाकर पहुँचला गोलाप फूल को कौन गला कोलाग्रत कर चापिक छाती में बसला तापरदिन कौन है ना सकाल सकाल देखा बेलू तार बड़ बड़ मीडिया बड़ बड़ पेपर में छपी बाहरी मरी जा रक्त बाहरी कहीं गोलाप फूलर को छुईवा पूर्व गोटे कंटा था तार इतबाट पद्म फूल को भल पाऊँ जानते पद्म फूल तोड़िया तोड़ी सबदल पद्म आनिक कौन करेंगे फ्रिज रखी निज सब्जी राति पशि जाइए कारण से पशा आलाउ ना शतगल पद्म रेयरली फुटे पाइबे ना पशि जाइए पद्म फूल भितर साप देख जंत्रणा सकाल देखा शतगल पद्म हाथ में छिंडे पानी विष तार सापर विषय पढ़ी से जापर जीवन तो श्रीअरविंद माँ को न जाने मुझे करी प्रथम जिन मास ओनली वे टू नो श्रीअरविंद इज टू रीड एंड रीड एंड रीड तीन थर पढ़ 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 केत आप कथा कहना मोर योग्यता ना केत श्रीअरविंद पंचायत पढ़ी भाभी देख कौट मोर रोचुची मुझे चाहिए
यथा निजुक्तस्मि तथा करोमि भगवान मत गोटे काम देदेवे मुझे ट्रेनिंग ना कौन किए काम करें पिलाटा ग्राजुएसन करके आसिक पहुँची ताकि गोटे टेक्निकाली गोटे जिन को बसई गोटे ग्रुप्र लिडर करदे कौन करेंगे पढ़ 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 सिओर भी पढ़ी कहीं पढ़ा ओडिशा लोग जहाँ जानवर जब किए जड़े गोटे पढ़ी करेंगे मोर जी धारणा ଏଠି ରହିଛନ୍ତି ଆପଣ କେଉଁଝର ରହିଛନ୍ତି ଆପଣଙ୍କୁ ମାନେ ଯେମିତି କହନ୍ତିନି ଗୁଖା ଚଢ଼ିଗଲେ ପର୍ବତ ଚଢ଼ିଲା ଭଳିଆ ଲାଗେ ଆପଣ ହୁଏ ତ ଆପଣଙ୍କୁ ଭଲ ଲାଗୁଛି ଯେ ଅନେକ ଜିନିଷ କିନ୍ତୁ ମାସ୍ ଇୟରିଂ ପଢ଼ିବାକୁ କୋଉଠି ଜାଣିବ ଓଡ଼ିଶାରେ କିଏ ଜଣେ ମନା କିଏ ପଢ଼ୁଥିଲେ ଅରିଜିନାଲ ଲିଟରେଚର ଦ୍ୟାଟ୍ ଟୁ ଲିଟରେଚର ଆପଣଙ୍କର ମୁଁ ପଢ଼ୁନି ଦୁର୍ଗାଶଙ୍କର ମା ବହି ପଢ଼ୁନି ଶ୍ରୀଅରବିନ୍ଦ ମହାଙ୍କର ଅରିଜିନାଲ ଲିଟରେଚର ପଢ଼ି ତା ଭିତରୁ କିଛି ଗତି କହିଥିବେ ଓଡ଼ିଶାରେ ଜଣେ ମତ ଯଦି ପାଇବେ ବହୁତ କଷ୍ଟ so far mind resistance ना प्रति मुहूर्तरे ये काम କରୁଥିବା ଲୋକଙ୍କର ବହୁତ ପ୍ରକାଶ ପଢ଼ି ପାରୁନା କିନ୍ତୁ କିଛି କଣ ନାହିଁ ଲଭ୍ ଦ ମଦର ଲଭ୍ ନଟ୍ ସିଓର ପ୍ରେମଟା କର ଭଲ ପାଟି କାହାର ଓ ଭିତରୁ ଗୋଟେ ଆସିବ ମୁଁ ଯାହା ନାହିଁ ତ ତାକୁ ଭଲ ପାଇବି ବିକଜ ମୁଁ ତାକୁ ଜଣକୁ ଭଲ ମାନେ କ'ଣ ହେଉଛି ସାତ ଦେହକୁ ସାକ୍ଷୀ ରଖିକି ସାତ ଦିନକୁ ସାକ୍ଷୀ ରଖି ରଖିବି ବୋଲିକି ମୁଁ ତାକୁ ଭଲ ପାଇବି ତାର ମାନେ ଅଛି ମୁଁ ତା ସହିତ ହୁଏତ ସଂସାର ବିତେଇବା ପାଇଁ ସଂସାର ସହିତ ମୁଁ କିଛି ପାଦ ତାଳ ଦେଇ ଯିବା ପାଇଁ ମୁଁ ଆଇ ହାଭ୍ ଡିସାଇଡେଡ୍ ଭଲ କରୁଛି କିଛି ଗାଡ଼ି ତ ଲଭ୍ ଦ ମଦର ଲଭ୍ ସିଓର ସେଥିରେ ମୋତେ ଭଲ କରିକି ଗିଭ୍ ୟୁର ସେଲ୍ଫ ନିଜକୁ ଯଦି ମୁଁ ଦେଇଦେବି ରଖିବି କ'ଣ ସିଏ ଭାବ ଦେଇଦେବା ଆସେ ତାପରେ କ'ଣ ଆସୁଛି ଆଡୋରେସନ୍ ଆମେ ତ ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସେ ଘରେ 33 କୋଟି ଦେବତାଙ୍କ ପୂଜା କରିବା ଅବସ୍ଥାରେ ଅଛୁ ଆମେ ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଜାଣିନୁ କୋଉଠି वर्षिप आम जानी जाकर पहुँचू पार्क जड़े जाकर पहुँचला नड़ियाटा बाड़े देश कले नड़िया गोटे 5 टका था जी बाड़ुची से कुछ कोड़े टका कहीं तुम गोटे बाड़े मो हाथ में जिते प्रेसर पड़े कौन कौन 20 टका नड़िया बाड़े आगे सत कथा कौन 5 टका देकर नड़िया आनी 20 टका देवी कौन नवा नहीं जा सी लोकटा भी सेमती सीधा नहीं आसा बाड़े सीधा नहीं आसा से बाड़े मुझे आखिया देखू देखुँ कारण भगवान मध्य ब्राह्मण मुझे ब्राह्मण आप व्यस्त बोलते मोर पैसा अच्छे बाड़े देला तुम कौन करी वर्षिप मुझे किसी जानी भगवान संज्ञा जानी कौन आडोरेसन आसो ना आउ कौन कर सका उठी सन्ध्या बेले अच्छी माँ ना भजन कर शोवा पूर्व 10 मिनिट शोई उठा पर 10 मिनिट केत जन लोक जप कर माँ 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 हो सेपटे माँ मत दिए चा दिए ना जाऊँच निजे निज को ठकुच ये जन्म जब माँ को पाखे आसिक पहुँचे सुपर मैन हो यूपीआई कनसेप्ट फपाड़ी दिखाँ सीधा फपाड़ी दिखाँ आपड़ मत डाकिले न डाकिले काली न डाकिले मोर किसी फरक पड़े किसी फरक पड़े किंतु गोटे सत्य आसिक पहुँचुं मैंने डाकी एत कष्ट करके पहुँचे पैसा खर्च कर गोटे फंक्शन करने आप आज जो 10,000 खर्च है 10,000 करते आप भल कि रंग कर पारे किंतु ताकू छाड़ी आप आड़े कौन ना क्षणमीय सज्जन संगति रेखा भवती भवन तरण किसी भल लोक आसतु घर बसिली मत आपको ये जगह पवित्र करवा मुझे पवित्र करने बदले भूल मंत्र गुड़ा पढ़ी देखी जाऊँ आप मोर तो खराब हो एनवायरनमेंट खराब आप व्हाट आई एम हियर फॉर आप जान करूना गोटे लोक जाकर पचारि सकाल सकाल गला बेलू गोटे शनि मंदिर आउट जाऊँगी से तो बड़ कथा कहूँ गला बेलू कौन कौन गोटे धोती पिंधा लोकटा कथनी गोटे संस्कृत पढ़ी पारे जाकर पहुँचे हे भगवान कि भूल मंत्र पढ़ुंट भगवान शैव दैव शैव मुझे देखिली आज मत संस्कृत में 100 ग्रामर मत आज पर्यटन मुझे भावी ओडिशा के लोक संस्कृत ग्रामर एवं भी मैं जानी के दशंधि पूर्व तो जाकर पहुँचली तो पचारि कौन ना ये सब भूल मंत्र पढ़ुी मोर किसी कह दरकार नहीं मुझे ना मुझे मंदिर थोड़ी आसी मुझे आम आसबार संभावना अच्छी चलीगला सरी जाए सारा से जो पुरोहित जी आज्ञा से कौन एमती कहते पागलाटा संस्कृत पंडित गवर्नमेंट चाकरी करता रिटायर्ड करते सी हूँ पागला ये मंदिर में पूजा करुच्ची किए हूँ भगत मुझे अच्छा आप मंत्र पढ़ुना असुविधा कौन हो मत कौन कौन पढ़ी था मुझे नम जगह सहा जगह चतुर्थी विभक्ति नम सहाय नम गणेशाय स्वाहा नम जगह स्वाहा जगह चतुर्थी विभक्ति किंतु नमस्कार जगह द्वितीय व्यक्ति हुए देवम नमस्कुरु नारायणम नमस्कुरु एक कहूँ से जानी था यूनिवर्सिटी प्रवेश रही था मुझे 10 टका
ଦ୍ୟାଟ୍ ଇଜ୍ ହ୍ୱାଟ୍ ହାପେନ୍। ଯେଉଁମାନେ ପ୍ରକୃତରେ ଆପଣଙ୍କର ପାଇଁ ଯେ ପାଠ ପ୍ରକୃତରେ ଜାଣିଛନ୍ତି ତାକୁ ଡାକିଲେ ସିଏ ଭୁବନେଶ୍ୱରଠି ଆସିଲେ ତାକୁ ନେଇ ଯିବା ପାଇଁ ମିନିମମ୍ 10-20 ହଜାର ଟଙ୍କା ଖର୍ଚ୍ଚ। ୟୁ ଆର୍ ଇନକେପେବଲ୍, ଖର୍ଚ୍ଚ କରିପାରିବେନି। ତେଣୁ ଚାଷ କିଏ ଆସିକି କ'ଣ ଦୁଇ ଚାରି କଥା କହିଦେବ ଅନାଥ ତେଣୁ ଏଇ ଦ୍ୟାଟ୍ ଇଜ୍ ହ୍ୱାଟ୍। ଆମେ ଆସିକି ପହଞ୍ଚିବୁ, ଆମେ ଆସିକି ପହଞ୍ଚିଲା ବେଳକୁ ପ୍ରଥମ ଇନଷ୍ଟ୍ରକ୍ସନ୍ ଆମକୁ ହେଉଛି ଆଜ୍ଞା ତତ୍ତ୍ୱ ଜମା କୁହନ୍ତୁ ନାହିଁ। କାହିଁକି ନା ଇଏ ପଳେଇବେ ଉଠିଥିଲେ ଆସିବେ ନାହିଁ। ତେଣୁ ଆପଣ ଖାଲି ଗପ କହିକରି ଯାଆନ୍ତୁ। ଗପ କହିବା ପାଇଁ ଭୁବନେଶ୍ୱର ସିଏ ଦେଖନ୍ତୁ ସେମିତିଆ ଲୋକ ଅଛନ୍ତି ତାଙ୍କୁ ଡାକିକି କହିବାକୁ ପଡ଼ିବ। ଏମିତି ନ ଯାଇକିରି ବୁଲିକିରି ଯାଉଛି। ଯଦି ଆପଣମାନେ ଯୋଗ୍ୟ ହୋଇଥାନ୍ତି 150ତମ ବାର୍ଷିକୀ ପାଳନ କରି କୃତଜ୍ଞତା ଜ୍ଞାପନ କରିବାକୁ ଯାଉଛନ୍ତି, ପଇସା ଖର୍ଚ୍ଚ କରି ଆଣୁଛନ୍ତି, ଦରକାର ଗୋଟେ ଗୋଟେ ଷ୍ଟେଜ୍ରେ 5,000 10,000 ଟଙ୍କା ଖର୍ଚ୍ଚ କରୁଛନ୍ତି। ଭୁବନେଶ୍ୱରରୁ କାର୍ ନେଇକି 500 କିଲୋମିଟର 1000 କିଲୋମିଟର 500-700 କିଲୋମିଟର ଯିବେ, 3 ଦିନ କାର୍ ରହିବେ ଏଠି ଆସି ପହଞ୍ଚିବା ପାଇଁ। ମୁଁ ଜାଣିନି କେତେ ପଇସା ଆପଣଙ୍କର, ଜାଣୁଛି କେତେ ପଇସା ଖର୍ଚ୍ଚ ହେଉଛି। ଆସିକରି ପହଞ୍ଚିଲା ବେଳକୁ ଗପ 150ତମ ସେଣ୍ଟିନାରୀ ପାଳନ କରୁଛନ୍ତି। ମୁଁ ଯୋଗ୍ୟ ହେଇନି, ମୋ ପରିସ୍ଥିତିକୁ ମୁଁ ଯୋଗ୍ୟ କରିନି। କେବେ ଯଦି କହିଛନ୍ତି ଜଣ ପରିବାର ସମିତି ପଢ଼ ବୋଲି କାମ କହିଛନ୍ତି ସମିତିରେ ଯାହା ଅଛି ମହାପୁରେ ସେଇଆ ଅଛି, ଦିବାସ୍ତରେ ସେଇଆ ଅଛି। ଯଦି ତାହା ଯଦି ଜୀବନର ସତ୍ୟ କଥା ହେଇଥାନ୍ତା ତାହେଲେ କ'ଣ ହେଇଥାନ୍ତା? ସିଏ ଗୋଟେ ସମିତି ଲେଖିଥାନ୍ତେ କାହିଁ? ସେ ତ ଦୁର୍ଗାସ୍ତ୍ର ମହାବୀରେ ଦେଖିଥାନ୍ତେ। କେବେ ଆପଣଙ୍କୁ ଚିନ୍ତା କରି ଦେଖିଲେ ଛାତିରେ ହାତ ଧରିକି କୁହନ୍ତୁ, ଏତେ ଲୋକ ମୋ ଆଗରେ ବସିଛନ୍ତି, କେହି ଜଣେ କେବେ କୌଣସି ଗୋଟିଏ ଲୋକ କହିଛନ୍ତି ଆପଣ ଯାଆନ୍ତୁ ସାବିତ୍ରୀ ଲାଇଫ୍ ଡିଭାଇନ୍ ପଢ଼ନ୍ତୁ, ଅରିଜିନାଲ୍ ଓଡ଼ିଆ ନୁହଁ, ଅରିଜିନାଲ୍ ପଢ଼ନ୍ତୁ, କେବେ କହିଛନ୍ତି? ନିଜ କହିଲେ କେମିତି? ଆମେ ତ ଯୋଗ୍ୟ ଲୋକ। ଯେମିତି ଚାଲିଛି ସେମିତି ଚାଲୁ, ଧାନ ବିଲରେ ଧାନ ନ ପଡ଼ି କେଣ୍ଡରା କେଣ୍ଡରା ଚାଉଳ ଚଳି ତ ଯାଉଛି ଆଉ ଗୋଟା ଖୁସି ଆଉ। ଏଇଭଳି ନେଇକି ଗଲେ ଆପଣଙ୍କର ବଦଳିବନି କି ଦୁନିଆ ମଧ୍ୟ ବଦଳିବାର ନାହିଁ। ଶ୍ରୀଅରବିନ୍ଦ କହିଲେ even if the struggling world is left outside, one man's perfection still can save the world. ବାହାରେ ତ ସମସ୍ତେ ସଂଘର୍ଷ କରୁଛନ୍ତି, ତ ଆମେ ବି ସଂଘର୍ଷ କରୁଛୁ, ଆପଣ ବି ସଂଘର୍ଷ କରୁଛନ୍ତି। ସଂଘର୍ଷ କରୁଥିବା ସାରା ପୃଥିବୀକି ଛାଡ଼ି ଦେଶ ବାହାର ପଡ଼ିଥାନ୍ତି, କିଛି କହିବାର ନାହିଁ। ଯଦି ଜଣଙ୍କ ଭିତରେ ଏଇଠି ଯେଉଁମାନେ ଅଛନ୍ତି ଜଣଙ୍କ ଭିତରେ ଯଦି ପୂର୍ଣ୍ଣତା ଆସିବ ତାହେଲେ ପୃଥିବୀକୁ ବଦଳାଇ ଦେଇପାରିବ, ପୃଥିବୀକୁ ସେଭ୍ କରିଦେଇପାରିବ, ରକ୍ଷା କରିପାରିବ। ପୃଥିବୀଟା ସେଭ୍ ଅଛି। ୟୁକ୍ରେନ୍ ଉପରେ ଆକ୍ରମଣ କରୁଛି, ତାପରେ ପୋଲାଣ୍ଡକୁ ଆକ୍ରମଣ କରିବ, ଫିନଲାଣ୍ଡ କରିବ, ତାପରେ ସ୍କଟଲ୍ୟାଣ୍ଡକୁ ଯିବ, ଯେତେ ଅଛି ସବୁ ଯାକ ଉଠେଇ ନେଇଯିବ। ଯାହାକୁ ନ ପାରି ବନ୍ଦ ପକେଇଦେବି, ଆଟମ ବମ୍ ଅଛି ପକେଇବି, ରେଡ଼ି କରିକି ରଖି ପକେଇବି। ଏପଟରେ ଚାଇନା କହୁଛି ମୁଁ ତାଇୱାନକୁ ଦେଇଯିବି, ଭାରତ କହୁଛି ମୁଁ ଅକୁପାଏଡ୍ କାଶ୍ମୀରକୁ ନେଇଯିବି, ବେଲୁଚିସ୍ତାନ 3 ଦିନ ପୂର୍ବରୁ ଏ ଯେଉଁ ଇମ୍ରାନ ଖାଁର ଭାଷଣ ଶୁଣିଥିଲା। ଯେଉଁଦିନ ଭାରତ ବେଲୁଚିସ୍ତାନକୁ, ଅକୁପାଏଡ୍ କାଶ୍ମୀର ନୁହଁ, ବେଲୁଚିସ୍ତାନକୁ ଇଣ୍ଡିପେଣ୍ଡେଣ୍ଟ ଷ୍ଟେଟ୍ ଡିକ୍ଲେୟାର କରିଦେବ, ସେଇଦିନ ପାକିସ୍ତାନ 3 ଭାଗ ହେଇଯିବ। ମା କହିଛନ୍ତି ଆଇ ଡୋଣ୍ଟ ସି ଏକ୍ଜିଷ୍ଟେନ୍ସ ଅଫ୍ ପାକିସ୍ତାନ। ଭାରତ ପୃଥିବୀ କୋଉଠି ସୁରକ୍ଷିତ ହେଇଯିବ? ଭାବି ଦେଖନ୍ତୁ, ପୃଥିବୀ ସୁରକ୍ଷିତ ହେବ କୋଉଠି? ନା ଜଣକ ଭିତରେ ଯଦି ପୂର୍ଣ୍ଣତା ଆସିବ। ସେ ଭୁଲି ଯାଆନ୍ତୁ ଜଣକ ଭିତରେ। ଆପଣ ଏଇଠି ଯେତିକି ବସି ସାବିତ୍ରୀ ଲେଖିବାକୁ କହୁନାହାନ୍ତି କାହିଁ ପୂର୍ଣ୍ଣତା ଆସେନି? ପୂର୍ଣ୍ଣତା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କରୁଛନ୍ତି, ବୁଲିକି ଭାଷଣ ଦେବା ପାଇଁ ରଙ୍ଗୀନ ଲାଇଟ୍ ଦେଖେଇକରି ପାଠଚକ୍ର ଖୋଲିବା ପାଇଁ ଆସିଛନ୍ତି। ପାଠଚକ୍ର ଖୋଲେ ଆମେ କିଛି କରୁନା, ଆମେ ନ ରହିଲେ ବି ପାଠଚକ୍ର ଖୋଲିବା, ଆଜି ଖୋଲିକି ଆସି କାଲି ବନ୍ଦ ହେବ। କିନ୍ତୁ ପୂର୍ଣ୍ଣତା ଆଣିବା ପାଇଁ କେବେ ଚେଷ୍ଟା କରେନି। ମୋ ଭିତରେ ତ ପୂର୍ଣ୍ଣତା ନାହିଁ, ମୁଁ କେମିତି କ'ଣ ମାନେ ବର୍ତ୍ତମାନ ପୃଥିବୀଟା ରକ୍ଷା କରିବି? ମୁଁ ନିଜକୁ ରକ୍ଷା କରିପାରୁନି। ତେଣୁ ଚିନ୍ତା କରି ଦେଖନ୍ତୁ, ସମୟ ହେଇଗଲେ ବେଶୀ କହିବା। ତେଣୁ ବର୍ତ୍ତମାନ ଆମେ କୃତଜ୍ଞତା ହେବା ପାଇଁ ଆଉ କ'ଣ ଦରକାର? ଓପନ୍ ୟୁରସେଲ୍ଫ। ଭଗବାନ କହିଲେ, ଶ୍ରୀଅରବିନ୍ଦ ଲେଖିଲେ, ମା ଲେଖୁଛନ୍ତି, ମେସେଜ ଦେଉଛନ୍ତି, ଶ୍ରୀଅରବିନ୍ଦ ଇଜ୍ କନଷ୍ଟାଣ୍ଟଲି ଆମଙ୍ଗ ଅସ୍। ନିରନ୍ତର ଭାବରେ ଅଛନ୍ତି, ଆମେ ଦେଖିପାରୁଛୁ। ଦେଖି ନ ପାରିଲେ ଚଟକଣା ଖାଇବାକୁ ଚାଲୁ। ଶ୍ରୀଅରବିନ୍ଦ ଆମ ପାଖରେ ଅଛନ୍ତି, ମା ଅଛନ୍ତି, ଆପଣ କହୁଛନ୍ତି ମୁଁ ଦେଖିପାରୁଛୁ, ବତେଇବି ଧରି ଚଟକଣା କରିବି। କାହିଁକି ଆସୁଛୁ? କ'ଣ ପାଇଁ? ହ୍ୱାଟ୍ ୟୁ ଆର୍ ହିୟର୍ ଫର୍? ଗୋଟେ ଲୋକ କହିଥାନ୍ତେ ତୁ ଏଠି ଭାତ ଡାଲମା ଖାଇବା ଦରକାର ନାହିଁ, ତୁ ଏଇଠି ବସ 5 ମିନିଟ୍ ଭାବେ ଶ୍ରୀଅରବିନ୍ଦଙ୍କୁ ଦେଖିବା ପାଇଁ, তুমি ରିଅଲାଇଜ୍ କ'ଣ ଭିତରକୁ ନିଏ। ରିଅଲାଇଜେସନ୍ ନ ଆସିଲେ ସାଧନା ହେଇପାରିବନି। ରିଅଲାଇଜେସନ୍ କ'ଣ ଆମେ ଜାଣିନୁ। ଓପନ୍ ୟୁରସେଲ୍ଫ ଟୁ ଶ୍ରୀଅରବିନ୍ଦ। ଶ୍ରୀଅରବିନ୍ଦ ଇଜ୍ କନଷ୍ଟାଣ୍ଟଲି ଅପନ୍ ଅସ୍ and reveals himself to those who are ready to see and hear him. ଶ୍ରୀଅରବିନ୍ଦଙ୍କୁ ହିୟର୍ ଆଉ ସି, ଶୁଣିବାକୁ ଦେଖିବା ପାଇଁ ଆମେ ପ୍ରସ୍ତୁତ ହେଉନି। କେହି ହେଇନାହାନ୍ତି। ଆପଣମାନେ ଅଛନ୍ତି, ବହୁତ ଆପଣମାନଙ୍କ ଭିତରେ ଅନେକ ନୂଆ ଲୋକ ଅଛନ୍ତି, ସେ ବିଷୟରେ ଜାଣିନାହାନ୍ତି। କିନ୍ତୁ ଜଣେ ଦୁଇ ଜଣ ଜାଣିଛି, ସେମାନେ କେବେ ଚିନ୍ତା କରିଛନ୍ତି ଟୁ ସି ଆଣ୍ଡ ହିୟର୍ ହିମ୍? ସିଏ ତ ଜାଣିନାହାନ୍ତି ପୃଥିବୀରେ, ଆପଣ କେମିତି ଜାଣିବେ? ଆପଣ କହୁଛନ୍ତି, ଗୋଟେ ଲୋକକୁ ପଚରା ଯାଉଛି, ଆଜ୍ଞା ମୋ ପୁଅ ଗୁଡ଼ ଖାଉଛି, କ'ଣ କରିବ? 7 ଦିନ ପରେ ଆମକୁ ଗୁଡ଼ ଖାଏ ନା, ପ୍ରଥମ ଦିନ କହିବ ନା ମୁଁ ତ ଛାଡ଼ି କ'ଣ ଦେଖିବାକୁ। ତେଣୁ ଭାଷଣ ଦେବା ପୂର୍ବରୁ, ଲୋକଙ୍କୁ କ୍ଲାସ୍ ନେବା ପୂର୍ବରୁ, ଅନଲାଇନ୍ ଅଫଲାଇନ୍ରେ ବସିବା ପୂର୍ବରୁ 7 ଦିନ କଥା ଛାଡ଼ି ଦିଅନ୍ତୁ। 7 ସେକେଣ୍ଡ ବି ଏମିତି ଭାବିଛନ୍ତି ମୋତେ ବଦଳିବାକୁ ପଡ଼ିବ, ମୋ ରିଅଲାଇଜେସନ୍ ଆସିବା ଦରକାର। ରାମକୃଷ୍ଣ ପରମହଂସ ଲାଗିଲା କେତେ ଦିନ ଦରକାର? ନା 3 ଦିନ 3 ଘଣ୍ଟା 3 ମିନିଟ୍। 3 ଦିନ ମାନେ ଟୋଟାଲି ଯିଏ ନ ଜାଣିଛି। 3 ଘଣ୍ଟା କାହା ପାଇଁ? ଅନ୍ ଦ ୱେ। ବୁଝିପାରୁଛନ୍ତି?
3 मिनिट का पाक टिके सार आपण ता भीतर कोन रेंज जाउछ 30 वर्ष रे अछि ता भीतर अछि आपण जेटा 50 वर्ष निजे बदलै सकते केମିତି कोन ଆମେ ଯୋଗ୍ୟ ହେबै ବୋଲି ଭାବୁଛୁ ଯୋଗ୍ୟ ହେବା ଆଉ କ'ଣ କରିବେ ଡିଭୋସନ୍ ଅଛି ଡିଭୋସନ୍ ସିଏ ଆସିଲେ ମୁଁ ଯିବିନି ମୁଁ ଗଲେ ସିଏ ଯିବ ସିଏ ବାଟରେ ବାଟରେ ଆସିପାରିବ ମୋ ପାଖରେ ଯଦି ଆଉ ଜଣେ ବସୁଛି ମୋର ମୁଁ ଇଏ ହେଉଛି ମୁଁ ତା ମୁହଁ ପଡ଼ୁନି ଆମ ଦୁଇ ଜଣ ଭିତରେ ଅବିଶ୍ୱାସର ବାତାବରଣ ଯେଉଁଟାକି ବାୟୁମଣ୍ଡଳରେ ଘୁରି ବୁଲୁଛି ସିଏ ଓପନ୍ ୟୁଅର୍ ସେଲ୍ଫ ଗିଭ୍ ୟୁଅର୍ ସେଲ୍ଫ ଦେଇଦିଅ ନିଜକୁ ଖୋଲିଦିଅ ଖୋଲନ୍ତି କିନ୍ତୁ ମୁଁ ଜାଣିନି ଓପନ୍ ୟୁଅର୍ ସେଲ୍ଫ ତାପରେ କ'ଣ ଦେଇଦିଅ ମୁଁ ଯଦି ଦେଇଦିଏ ମୋ ସ୍ତ୍ରୀ ପାଇଁ କ'ଣ କରିବି କେମିତି ଆମେ ଯୋଗ୍ୟ ହେବୁ ମୁଁ ତ ଯୋଗ୍ୟ ନାହିଁ ଲ ଭଲ ପାଅ ମୁଁ ଯଦି ସିଓରକୁ ଭଲ ପାଇବି ତାହେଲେ ମୋ ଦୁନିଆରେ ଭଲ ପାଇବି କ'ଣ ମୋର ଯେଉଁ ପୁଅ ଛୁଆ ଘର ଦ୍ୱାର ଭାଇ ଭାଇ ଅଛନ୍ତି ସେମାନେ ସବୁ କ'ଣ କେଉଁଠି ଅଛୁ ସିଓର କିଏ ଆସି କ'ଣ କଲେ ଯେମିତି କଲେ ନା ଟୁ ଦି ହୁ ହାଜ୍ ଟୁ ବିନ୍ ଦ ମ୍ୟାଟେରିଆଲ ଏନଭଲପ୍ ଅଫ୍ ଆୱାର ମାଷ୍ଟର ଟୁ ଦି ଆୱାର ଇନଫିନିଟି ଗ୍ରାଟିଟ୍ୟୁଡ୍ ବିଫୋର୍ ଦି ହୁ ହାଜ୍ ଡନ୍ ସୋ ମଚ୍ ଫର୍ ଅସ୍ ସିଓର କ'ଣ କରିଛନ୍ତି ବସିଛନ୍ତି କ'ଣ କରିଛନ୍ତି ଆମ ପାଇଁ କହିଲେ ଏବେ ଭାବିଛନ୍ତି ତାକୁ କ'ଣ ଜାଣିନି ମୁଁ କ'ଣ who has done so much, who has worked, struggled, suffered, hoped, endured so much. कौन प्रकृति शब्द को एनालाइज कर तो डिक्शनरी में आने ଅଛି ସିଓରବିନ୍ଦ ଏଇଆ କରିକି ଯାଇଛନ୍ତି କିନ୍ତୁ ଚିନ୍ତା କରୁଛି କ'ଣ ଏଇଗୁଡ଼ା ଶବ୍ଦ ବା ସିଓରବିନ୍ଦଙ୍କର କାର୍ଯ୍ୟ ଭିତରେ କେମିତି କ'ଣ ଆପ୍ଲିକେବୁଲ ଚିନ୍ତା କରୁଛି who has to willed, attempted, prepared and achieved all for us. will କ'ଣ କରିଛନ୍ତି ସିଓରବିନ୍ଦ ଆମ ପାଇଁ କ'ଣ will କରିଛନ୍ତି attempted କ'ଣ ଚେଷ୍ଟା କରିଛନ୍ତି prepared କ'ଣ କରିଛନ୍ତି achieve କ'ଣ କରିଛନ୍ତି କହିଲେ Before the we bow down, केवल नथा नथा करके सियोर को नमस्कार करछि and improve that we may never forget even for a moment all we go to be केते जन दीदीटा रिलीज सेंटर अछि केते जन आपण सब दिन दिन 3 थर रिलीज भी 1 किलोमीटर दूर रे पाखरे केते जन अछंती कोन से तो कोन तो अलगा जिंस all we go to be तो मतलब केते गुणी तो कल्पना करछि किछि तो नाही मु तो केदा जणैबी होया दिया आइसला समय जाई ना वाक्यर गभीरता भितर मध्य प्रवेश करूना समय मध्य इनकी मारी सारिलानी आपण मानकर मध्य धैर्य अछि नहले आपण एतुला पैसा खर्च करी हम मान काटी ये सब जिंस करि नथा किंतु जानि के गोटे पाद जा न जानि के पांच पाद दिबा समय कहूची तुटाई मह बेळ थाउ थाउ लेउटी काळे कोहुडी हेबो बाट देखा न दियो काळे मेघ भांगी दो एबे भी समय अछि खाली के जा ताहले हम कृतज्ञता जानि निश्चित भावे प्रभावित संदर्भ आसमान बहुत धन्यवाद कीर्तन भाई और सुभाष भाई को बर्तमान गोटे मातृवंदना आशीष आम गोटे मिनिट रही कार्यक्रम
की पाहुणा करुअछु जाणु वा न जाणु नेइछन्ति कोणे केते आनन्दरे अछु हवा हेडे जाणु वा न जाणु नेइछन्ति कोणे केते आनन्दरे अछु हवा हेडे से आसी सतोर माथा परिथाई से आसी सतोर माथा परिथाई काहाको तो आउ डरुअछु तुझे मन की पाहुणा करुअछु प्रभुको पाइछु माको जडिछु प्रभुको पाइछु माको जडिछु आउ पुनि कण खोजुअछु तुझे मन की पाहुणा करुअछु तुझे मन की पाहुणा करुअछु तुझे मन की पाहुणा करुअछु बहुत बहुत धन्यवाद। बर्तमान में गोटे मिनिट माँ का म्यूजिक सहित नीरव रहा कार्यक्रम को माँ का निकट एंड करें। समस्त को अशेष अशेष कृतज्ञता एवं दिव्य कार्य सहयोग करते